राग रागनी। सुर के देवैया हे शारदे महामाई, हे शारदे महामाई। माथे नवा के पौरी परत हों, रहिबे मोर सहाई, रहिबे मोरे सहाई। मैं बेसुरहा गीत नइ जानों, नइ जानों सुर संगम ला। सुर के देवैया हे शारद माँ, मोला बता दे सरगम ला। अक्षर ज्ञान तोर ले पायों माँ, तोर ले सीखों जुबानी। राग दे दे हे रागनी, गाहूँ राम कहानी। राग दे दे मोला रागनी, तैं सुर के महारानी। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। आइए, संगम मानस परिवार बलदेवपुर खैरागढ़ के छोटे छोटे मानस पुत्रों की पहली प्रस्तुति हम लंबोदर महाराज के चरणों में सादर समर्पित करें। एक बार जोरदार तालियों की गड़गड़ाहट से लंबोदर महाराज के स्वागत। बोलो गजानंद भगवान की जय। श्री गणेश देव, श्री गणेश देव, श्री गणेश देव। गणराजा अब तो आजा, गणराजा अब तो आजा, गौरी के लाला जी। मैं हा गावत हों राम कहानी, तैं सभा में आजा जी। मैं हा गावत हों राम कहानी, तैं सभा में आजा जी। गणराजा अब तो आजा, गणराजा अब तो आजा, गौरी के लाला जी। मैं हा गावत हों राम कहानी, तैं सभा में आजा जी। मैं हा गावत हों राम कहानी, तैं सभा में आजा जी। श्री गणेश देव, श्री गणेश देव, श्री गणेश देव। देवों के राजा, तैं गणराजा, पहिली तोला मना। पेट हे भारी, मूसक सवारी, लड्डन भोग लगावो। सबके बिगड़े काज बनाए, सबके बिगड़े काज बनाए, मोरो बना जा रे। बोलो गणपति बप्पा मोरया। मैं हा गावत हों राम कहानी, तैं सभा में आजा जी। मैं हा गावत हों राम कहानी, बेटा दे दे निर्धन ला तैं माया। बोलो गणपति। सभा में आया रे, मैं भगवत राम कहानी। सभा में अब तो आजा गौरी के लाला रे। बोलो गणपति बप्पा। चलिए, आप सभी लोग भी बोलिए जयकारा के साथ, दोनों हाथ करेंगे ऊपर और जयकारा लगाएंगे सुपर। चलिए, करें दोनों हाथ। प्रेम से बोलो गजानंद महाराज की जय। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कपितजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। जड़ चेतन जग जीव जत सकल राम मैं जानी। बंदहु सबके पद कमल सदा जोरि जुग पानी। बार बार बर मांगहु हरषि देहु श्री रंग। पद सरोज अन पाइनी भगति सदा सतसंग। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनाऊं। गुण गावं सिया राम के, श्री हनुमत होहु सहाय। प्रेम से बोलो श्री सीताराम भगवान की जय। प्रेम से बोलो गौरी शंकर भगवान की जय। श्री हनुमान जी महाराज की जय। गोसाई तुलसीदास की जय। प्रेम से बोलो अपने अपने गुरु माता पिता की जय। सत्य सनातन धर्म की जय। विश्व वंदनीय भारत माता, जेखर एकलौतिन दुलौरिन छत्तीसगढ़ महतारी, जेखर पुण्य धरा धाम म बसय, ए पवित्र धरा धाम ग्राम सागिन कछार, ए जगह में राम कथा सुने बर बइठे हमर जम्मो माता बहिनी मन ला, देवसमान नौजवान बुद्धिमान भाई मन ला, धीर धरिया विचार क्रांति क्रिय सन्मार्गपति सियान ददा मन ला, अवइया काली के सीताराम राधे श्याम स्वरूप मोर छोटे छोटे बहिनी भाई मन ला, अवइया जवइया गवइया बजइया सबो बर सुग्घर अकले प्रशंसा के दार भात परोसइया, सबके उत्साह वर्धन करइया नीति नियम के पालक ऋषि उद्दालक आदरणीय महोदय संचालक जी ला, और बाहर ग्राम से पधारे हुए राम कथा के रसिक सज्जन वृंद, सगा पहुना, आप सबो के पावन चरण म संगम मानस परिवार ग्राम बलदेवपुर तहसील व जिला खैरागढ़ छिवकीदान गंडई के समस्त मानस पुत्र मन डहर ले कोटि कोटि सादर दंडवत प्रणाम हे। आप सब स्वीकार करव। आवा मोर भीखा, आवा मोर महतारी हो। हम सब सांध्यकालीन बेला में ए जगह में राम कथा मानस गंगा म डुबकी लगाए खातिर बर जुरियाए हन, जेन ला गोधूली बेला कथे। और संत मन किहिस, अगर मनखे के जीवन में अइसनहा बेरा में दो चीज कहीं भी मिल जाए, किसी भी रूप में मिले, कखरो भी माध्यम से मिले, तो आदमी ला ले लेना चाहिए। और दो चीज कौन सा बताए? पहला बताइस अन्न के कण और दूसरा बताइस आनंद के क्षण। ये कहीं भी मिले, कखरो भी माध्यम से मिले, हम सब ला ले लेना चाहिए। तो आओ, हम सब आनंद के क्षण में बैठे हुए हन, तो निवेदन कर दो, दुरिहा दुरिहा में बैठे तिकर मन से आप मन नजदीक में आकर के बैठ जाओ, है ना? ताकि नजदीक में आके बैठू ना, तब बीच बीच में जेन लइका मन कूदत नाचत हे ना, वो हल्ला नहीं होय दाई। अउ आदमी ला कथे ना, चार जगह आदमी बिल्कुल शांत बैठना चाहिए। कहाँ कहाँ चार जगह? पहली बताइस माता के गर्भ में, दूसरा जगह बताइस अस्पताल में, तीसरा जगह बताइस कथा पंडाल में, और चौथा जगह बताए शमशान में। ये चार जगह आदमी बिल्कुल शांत बैठना चाहिए। कैसे ढंग ले? माता के गर्भ में हस ना, त ज्यादा हड़बड़ा मत। जभे तोर समय पुरही ना, तब ए दुनिया में आबे। तब भगवान कथे, "अरे बेटा, तोर समय नहीं पुरे हे, ज्यादा हड़बड़ा मत, नहीं समय से पहिली आ जाबे ना, त फेर ए दुनिया ल ते देख नहीं सकस। बिल्कुल शांत रहा।" त उहाँ शांत बैठना पड़थे गर्भ में। दूसरा हे कथा पंडाल में, अउ कथा पंडाल में आके ते शांत नहीं बैठे हस, दुनिया भर के गोठ ल इहें गोठियावत हस, त त कथा हृदय में बैठने वाला नहीं है। तीसरा जगह शमशान, काकरो लाश पड़े हे, अउ उहां ते गिजीर गाजर पुटूर पाटर करबे त वो जगह में भी नहीं जमे। और चौथा जगह है अस्पताल। तेकर सेती जगह जगह लिखाय रहिथे अस्पताल में कि साइलेंस, शांति व्यवस्था बनाए रखे। तो निवेदन है, आप सब मन शांतिपूर्वक बैठ करके कथा सुनो। आप मन ला बहुत सुंदर कथा में हम यात्रा कराबो। और कथा में यात्रा करे से पहले निवेदन कर देव, आप सब कथा से जुड़ जाओ। और एक बार दोनों हाथ उठा करके जयकारा लगाओ, बोलो सियावर रामचंद्र की। जो लगहा जय बोला बहिनी। अउ ये मानस गंगा है, अउ संत मन कथे, जेकर मन ये मानस गंगा में नहाए बर चंगा नहीं है भैया, वो मनखे ल तारे बर दुनिया में काहू गंगा नहीं है। वो आदमी काशी जाए, मथुरा जाए, हरिद्वार कहूं जाए, मन के मैल नहीं धोवाए बहिनी हो। तन ला धोए बर तरिया के पानी है, तो मन ला धोए बर तुलसी बाबा के अमर कहानी है। आप सब ला एक बात याद होही, एक बार जब पांचों पंडवा मन तीर्थ यात्रा करे बर गिन ना, तो भगवान कन्हैया तिर गिस, अउ भगवान कन्हैया ल कथे, "महाराज, हमन तीर्थ यात्रा करे बर जात हन, अरे आपो हमर संग में चल देते त बने होतिस।" भगवान कन्हैया कथे, "भैया हो, जाए बर जाए रहेतेंव, लेकिन मोर कर बेरा नहीं है, टाइम नहीं है, बल्कि ये देख ठन मोर कर तुमड़ी है, तेला ले जाओ, अउ जिहां जिहां जाहू ना, तिहां तिहां जल ले तुमड़ी में भर के मोर बर ले आनहू," कथे। अब तो पंडवा मन तुमड़ी ल धरिन भैया, 68 तीरथ दौड़िन, अउ 68 तीरथ के थोक थोक जल ला वो तुमड़ी में भर के ले। जब तीर्थ यात्रा समाप्त होगे ना, तो भगवान कन्हैया तिर गिस, अउ भगवान कन्हैया ल कथे, "महाराज, ए दे, आप मन मंगाए रहे हो ना?" भगवान कन्हैया कथे, "एमा का है?" पंडवा कहे, "एमा 68 तीर्थ के जल हे महाराज, 68 तीर्थ के।" अब तो भइगे बहिनी हो, भगवान कन्हैया वो तुमड़ी ल धरिस, पटाक ले फोड़ दिस, नान नान टोर दिस, अउ प्रसाद सही सबो झन ला बांट दिस, "ले खाओ," कहिके। अब तो पंडवा मन के मुंह गिस ना, तो पंडवा मन थूके लागिन, उगले लागिन, काबर कि वो तो कड़ुआ तुम है। पंडवा ला थूकत देखिस, उगलत देखिस, तो भगवान कन्हैया कथे, "ये कइसे करत हो जी? अरे भगवान के प्रसाद ला थूके नहीं जाए, उगले नहीं जाए, बल्कि भगवान के प्रसाद ला तो खाए जाथे।" पंडवा कहे, "ये कहाँ प्रसाद है महाराज? ये तो कड़ुआ तुम है, मुंह करू करू लागत है।" भगवान कन्हैया कथे, "68 तीरथ तौरे हो, 68 तीर्थ के जल ये तुमड़ी ला पियाए हो, तभो ले तुमड़ी के कड़ुआपन नहीं गे हे ना," कथे। धर्मराज युधिष्ठिर भगवान कन्हैया के बात समझ गे, कहे, "क्षमा करो महाराज, माफी दो, हम का जनन आपके मर्म भरे बात ला, रहस्य भरे बात ला।" तो सज्जनों माताओं, तीरथ दौड़े ले तन भले धोवा जी, लेकिन मन के मलिनता ये सत्संग में जाथे। याद रखो, दोनों गंगा वहीं से निकले हैं। वो कहाँ से? भगवान शंकर के जटा से। एक गंगा ला भगीरथ उतारिस, काबर? सगर के 60,000 के पुत्र के उद्धार करे खातिर बर, वो जटा गंगा है। और दूसरा भगवान शंकर के हृदय ले, मुंह डाहन ले निकलत हे, ओला माता पार्वती उतारिस, जगत के कल्याण करे खातिर बर। मैं तो धन्य हूँ माता पार्वती ला कथों, जेन जगत के कल्याण करे खातिर बर अपन घर वाला भूत भावन भोलेनाथ महादेव ला राम कथा पूछिस। ए राम कथा ला पूछिस कोन बहिनी हो? कोन पूछे हे वो? ये देख खेलत हे, इही पूछे। कोन पूछिस कथों वो? माता पार्वती। कोन ला? भगवान भोलेनाथ। देखो बहिनी हो, ये रामचरित मानस कथे, जेन घर में पति अउ पत्नी के बीच में दाम्पत्य जीवन में राम कथा के चर्चा हो जाए, वो कथा के ही प्रभाव से ओकर घर में गणेश और कार्तिक जैसे विवेकवान, संस्कारवान, माता पिता के सेवा बजाने वाला, बुढ़त काल में सहारा बनने वाला बेटा मन पैदा लेके आथे। अच्छा, ईमानदारी से बताहू, ये सागिन कछार के हमर बहिनी मन दिन भर ले काम धाम ले एके ठौर में सकलाथो गुड्डू बाबू सान, त कोन कोन हमर दीदी बहिनी मन अपन अपन घर वाला राम कथा पूछथो, वो हाथ उठाओ तो। एको झन बहिनी मन पूछथो वो? नहीं पूछा? अच्छा, ये मन नहीं पूछे भैया, आप मन बताथो का हमर बहिनी मन ला? आपो मन नहीं बतायो ना। हमर आप सबके जीवन में जब भी चलथे तो राम चर्चा नहीं चले, जब चलही ता काम चर्चा चलथे। काली इतवार कते डोली में लाई चोपी डारबो, कते डोली में काला करबो, कइसे करबो, बड़े बेटा बर का लेबो, छोटे बहू बर का बनाबो, रात दिन बीड़ी फिकुर फुकुर जाग ठेला कर पिया हुआ, तो कहीं का सुनता नहीं। ए दे, यही चर्चा चलथे ना। त हमर घर में गणेश अउ कार्तिक जइसे विवेकवान, संस्कारवान बेटा मन नहीं आवत हे, बल्कि कोन मन आवत हे, देखत ही नहीं आजकल। उही दे, अकासुर, बकासुर, हिरण्यकश्यप, रावण, कंस असन बेटा मन पैदा लेथे, अउ पैदा लेती हमन लाल आंख देखावत हे। तेकर दुष्परिणाम, जब तक दीदी मन भैया मन ला राम कथा नहीं पूछू, भैया मन दीदी मन ला राम कथा नहीं बताहू, सबके जीवन से राम कथा नहीं जुड़ही, तब तक सुख के आशा करना व्यर्थ हे भाई। कहिथे भी ना, खेत में किसान के, देश में जवान के, अउ परदेश में पहिचान के होना जरूरी हे। घर में संतान के, अंगना में तुलसी पान के, दुख में मितान के होना जरूरी हे। वो सीख देवइया सियान के, शरीर में सतज्ञान के, अउ सुख पाए बर दान के होना जरूरी हे। वो मंदिर में भगवान के, बाभन घर वेद पुराण के, अउ जतका झन ठउर में कथा सुने बर बइठे हो मोर दीदी भैया हो, हम सबके घर में ये रामचरित मानस गान के होना बहुत जरूरी हे। आज भगवान शंकर माता पार्वती ला इही कथा ला बतावत हे। तो आज भगवान शंकर माता पार्वती ला सुंदरकांड के कथा बतावत हे दाई। अउ इही कथा ला आव आप सबके बीच में महूं रखे के प्रयास करहूं आदेशानुसार। अउ रामचरित मानस के पंचम सोपान जेला सुंदरकांड कथे। अगर भगवान राम के वांग्मय श्री विग्रह करके देखा जाए तो बाल कांड भगवान के चरण बताए गए हे, अयोध्या कांड ला भगवान के कमर बताए गए हे, अरण्य कांड ला भगवान के उदर माने पेट बताए हे, किष्किंधा कांड ला वक्ष माने छाती, अउ सुंदर कांड ला गला, अउ लंका कांड ला मुंह, अउ उत्तर कांड ला सिर बताए हे। चर्चा हमला कामे करना हे, गला के ऊपर करना हे। विचार करके देखो, सुंदरकांड, एकर नाम सुंदरकांड काबर पड़िस? अउ सुंदरकांड में देखबे ना, एको ठन घटना ह सुंदर नहीं होए हे बहिनी। विचार करके देखो, सुंदर होए हे का? हनुमान जी ला लंका नगरी भेजे हे, जामवंत का कहिके भेजे हे, एतना करहु तात तुम जाई, सीतहि देखि कहु सुधि लाई। लेकिन जा करके हनुमान जी पूरा अशोक वाटिका ला उजाड़ दिस। मैं पूछथों, रूख राई ला टोरना, फल फूल ला टोर टोर के फेंकना या पर्यावरण ला नुकसान पहुंचाना का सुंदरकांड हे, माने सुंदर हे का? अच्छा, काकरो घर दुआर ला लेस बार देना घला सुंदर हे का? विचार करके देखो ना, अउ घटना ह कभू सुंदर नहीं हो सके, कांड ह कभू सुंदर नहीं हो सके। दुनिया में कतको कांड हे, हवाला कांड, चारा घोटाला कांड, हे जी? दुनिया में कई कांड होथे, लेकिन कांड ह सुंदर होथे का? लेकिन एकर केंद्र बिंदु में हनुमंत लाल जी महाराज हे, ओकर चरित्र सुंदर हे, एकर सेती कांड के नाम सुंदर हे। अउ सुंदर कांड के अउ संत मन अर्थ बताथे, सु माने अच्छा, सु माने ज्ञान की कथा, सु माने राम, अउ अंदर माने भीतरी। मतलब भगवान के कथा ला, ज्ञान के कथा ला सुन करके हृदय भीतरी में धारण करना ही सुंदर कांड हे। तो आवा सुंदरकांड के कथा कहे बर आदेश होहे, तो आवन सुंदरकांड के पावन प्रसंग के ओर चलबो, लेकिन ये चौपाई ला आधार मान करके गोसाई जी लिखथे का? जामवंत के वचन सुहाए, सुन हनुमंत हृदय अति भाए। तब लग मोहि परख तुम भाई, कहि दुख मूल कंद फल। आवव, जामवंत के बचन सुहाए, सुनि हनुमंत हृदय अति भाए। जामवंत हनुमान जी ला अइसे का बात बोले हे, जेमे सुने के बाद हनुमान जी महाराज के हृदय ला बड़ा अच्छा लगे हे। आवव, सबो बात ला फरिया के गोठियाबो, ओकर पहिली एक भजन के आश्रय लेथन। बोल सियावर रामचंद्र की जय। राम नाम रटते रहो, जब तक घट में प्राण। कभी तो दीन दयाल की भनक पड़ेगी कान। तोला मोला सबला जाना हे, फेर जाए के तो 11 बहाना हे, कोरोना काल 11 हो गया। जब जानत हस कि कोई ना कोई बहाना लेके दुनिया से जाना हे, तो काम अइसे कर कि दुनिया तोला हमेशा याद रखे। काम ऐसा करें कि पहचान बन जाए, हर कदम ऐसा रखें कि निशान बन जाए। यहाँ जिंदगी तो सभी काट लेते हैं, इस जिंदगी को ऐसा जियो कि जिंदगी मिसाल बन जाए, कि ये जिंदगी मिसाल बन जाए। वरना कतको चले गे रे छोटे बड़े, तोर मोर फिर का ठिकाना हे। चले, मधुर मधुर ताली के साथ भजनों में यात्रा करें। दो दिन के मेला लगे यारो, कुछ खोना है, कुछ पाना है। दो दिन के मेला लगे यारो, कुछ खोना है, कुछ पाना है। कतको चले गे छोटे बड़े, तोर मोर फिर का ठिकाना है। दो दिन के मेला लगे यारो, कुछ खोना है, कुछ पाना है। माया बजरिया मा बइठे अनाड़ी, दौलत के बिस्तर बिछाए, दौलत के बिस्तर बिछाए। हाँ, कोई अमीर, कोई गरीब, घानी कस बइला पेराए। ब्रह्मा ने सो लिख दिया छठी रात को अंग, राई घटे न तिल बढ़े, रह रे जीव निसंग। जिंदगी में जेन घटना घटना है, वो छठी के रात के लिखा गे, छठी के बाद में टेंशन लेने का ना टेंशन। हाँ, बाद में भटरी मन आथे किस्मत बताए बर, वो तुहर डहन आथे त नहीं आए भटरी के। जय शंकर, जय शंकर के चुचुर मरत। सदावर्ती करे गौतमी सदा भंडार भरे, भगवान तोर अंगनम जगम जय हे, वज्र विजय हे, खाबे खाबे, राज करबे, मजा करबे वो। तेंदू के लाठी परसा पान भटरी बचल ला साचा जा। जे देखे सपाट के ते मरे पट के गा। हर हर गंगे काशी में पाप कटे बदमाशी में गा। कारी नांग फुसकारे हे गा, जोड़ा नांग रहे तोर अंगना में एक ठन ला बैरी मन मार रहे कैरी में घाल। ओकर कर गिरहट रहे त मर गए ते जी जही। विधाता के लिखे किस्मत न भटरी गिरहट उड़ाए बदले, न पेपर में राशिफल पढ़े से बदले। राशिफल में मस्त तोर लिखा है, कुंभ राशि वालों, 1.25 मीटर कपड़ा में 1.25 किलो उरिद ला बांध के शरीर में सात बेर उतार अउ सागिन कछार के कछार में लेके गड़िया, शाम तक के बटुआ मिलही। बटुआ के चक्कर में तो दिन भर खटिया टोरत बैठ जा, जरहा बीड़ी नहीं मिले मांस। राशि में का रखे जरा सोच, राम अउ रावण के राशि एक, लेकिन कर्म अलग-अलग। कन्हैया अउ कंस के राशि एक, लेकिन कर्म अलग-अलग। ओबामा अउ ओसामा बिन लादेन के राशि एक, लेकिन कर्म अलग-अलग। नरेंद्र मोदी और नवाज शरीफ के राशि एक, लेकिन कर्म अलग-अलग। तालियां बजा सकते थे आप लोग। तकदीर के खेल से कभी निराश नहीं होते, दुनिया में इंसान कभी उदास नहीं होते। इन हाथों की लकीरों पे क्या यकीन करना, तकदीर तो उनके भी होते हैं जिनके हाथ नहीं होते। माया बजरिया म बइठे अनार, दौलत के जठना झटाए। कोई अमीर, कोई गरीब, धानी कस बइला पेराए। इंसान लेकिन कभी भी ना भूले, भगवान के घर भी जाना है। दिन के मेला लगे यारो, कुछ खोना है, कुछ पाना है। खेल कूद म बीत गे। ए मोर पतली रील बने म निपट गे। जवानी काम धाम पढ़ई ओढ़ई म निपट गे। झुमका ले देना। अले पहिर डरे, अब भगवान के भजन कर, अब तो बुढ़ापा आ गे ना। बुढ़ापा आए के बाद लाठी से पड़ही पाला, आँखी में पड़ही जाला, नाक से बोही नाला, तब भजन करबे। जब तक के नाती नतनीन ला खिलाए बर नइ लेगबे, बेटा बहू शायदे खाए बर पूछही, है ना भाई? कल कुछ और था, आज कुछ और है, आने वाला कल कुछ और होगा। परिवर्तन संसार का नियम है। पार्ले जी बिस्कुट के छोड़ वो, पार्ले जी बिस्कुट के झिल्ली में से नानुक लइका के फोटो देखबे त अइसे 35-40 साल देख ले, ओतरे पन म कोई परिवर्तन नहीं। बुढ़ापा के उदाहरण, असली मसाले सच सच MDH, लाल के टोपी बड़े बड़े पक्का में छवाले बाबा, वो निपट गे, लेकिन ओतरे पन म कोई परिवर्तन नहीं। तो भैया, विज्ञापन विज्ञापन हे, ये हकीकत के जिंदगी से कोई लेना देना नहीं है। फिर का करबे, जमाना च विज्ञापन के गा। जो दिखता है वही। हाँ, आधा घंटे ते टीवी में सीरियल लगा के बैठ जा, 15 मिनट सीरियल, तहन 15 मिनट झम से बालों को काले घने रेशमी मुलायम बनाए, केश king hair oil, Chik shampoo, Lux, Sunsilk pant, इतना दुनिया में अतेक बड़ हमर मास्टर ह, कहीं छुपा के नहीं देखिस होही। जिसन होना है, भगवान के मर्जी से होना है। करिया गोरिया भी सब भगवान के गढ़ हे यार। मैं नहीं कहूँ फेयर एंड लवली नहीं लगाना चाहिए, फेयर एंड हैंडसम नहीं यूज करना चाहिए, लेकिन विज्ञापन करे के भ्रामक तरीका देखो। अब एकदम 7 दिन में चेहरा में निखार, फेयर एंड हैंडसम। एक ठन भैंसा में चुपर के देख ले, करिया कहूँ गोरिया होत होही। कंपनी 7 दिन के दे, मैं कहता हूँ 7 जनम ट्राई मार ले। भैंसा कलर करिया से गोरिया हो जाए, हमर रामायण पार्टी बंद करके मनियारी ठेला खोल लो। नहीं होय। गम ना करना, जिंदगी में तकदीर बदलती रहती है। गम ना करना, जिंदगी में तकदीर बदलती रहती है। और आईना तो वही रहता है ग्वाला, तस्वीर बदलती रहती है। बचपन बिताए खेले कूदे, माया के पल मा जवानी, बुढ़ापा आगे, अंधियारी छागे, मांगे नहीं मिलही जी पानी। एक बात अउ, कतका दिन ले कैसे दिखना है ते हमर हाथ मा। ते चाहत हस 60-70 साल तक के मैं ठन ठन ले बनेच रहंव, मोर गाल मन पुंडोच पुंडो रहय। ये तबला वाले टाइप से, ओला देख ना, तोर बारे में बोलत था। त चाहे भर में कुछ नहीं होय। ते रगड़ कैसे पोंगरी में बल भर तीरबे, आदि से गड्ढा खोद ले, त कतेक दिन ले फुंडो फुंडो रहिबे। ते चाहत हस मैं 100 साल स्वस्थ रहंव, निरोगी रहंव, लेकिन प्राण ला रोज के नीला ढक्कन वाले में दे रहिबे। नीला ढक्कन वाले बहिनी मन जानथो वो? कैसे नहीं जानू का ढकना छेदा करके चिमनी बनाओ। एक बिहान दिन लइका मन पेप्सी डब्बा रोटी ले खाए, तेकर इस्तेमाल करबे रोज रोज, उम्मीद करबे मैं जिंदगी भर स्वस्थ रहूं, that is impossible. सीधा सीधा बात है क्या? जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या, फल कर्मों का। जैसी करनी ये बजारे चल दिन के मन में। हमर मन के नसीबे इसने चलत काली जुआर से। हाँ, ऐसा टाइमिंग में बैठथन नहीं। अब हम ही मन कुछ गड़बड़ करे होबो, काबर? जैसे करनी वैसे भरनी, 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 जैसे करनी वैसे भरनी। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। मानस प्रेमी सज्जनों, ए रामचरित मानस के पंचम सोपान सुंदर कांड ला विचार के कांड कहे गे हे, है ना? और विचार के कांड एकर सेती काबर, हनुमान जी महाराज जब लंका नगरी में प्रवेश करिस ना, तो सबसे पहली विचार करिस भैया, पुर रखवारे देख बहु कपि मन किन्ह विचार। अउ सुंदरकांड में अगर तैं खोल के देखबे ना, तोला कम से कम 27-28 जगह ना, तोला खाली विचारे विचार मिलही। है ना? तो ये मानस के जो हमला कांड हे, वो का संदेश देवत हे कि कोई भी काम ला करे से पहिली हमला एक बार जरूर ओमा विचार कर लेना चाहिए। अच्छा, सुंदर कांड के पहिली आथे कौन से कांड? किष्किंधा कांड। तो किष्किंधा कांड में केवल विचार भर होथे, काम नहीं होय। कइसे ढंग ले? जब राम अउ लक्ष्मण जब माता जानकी ल खोजत गिन ना, तो सुग्रीव महाराज अपन सेना ला लेकर के बइठे रहय। जब जा करके भगवान राम पूछथे तो सुग्रीव बताथे, मैं ह सीता ला देखे हंव, लेकिन कइसना हे, एक आदमी ओला बलात् जबरदस्ती रथ में बिठा करके ले जावत रहिसे, अउ वो बचाए बर चिल्लावत रहिसे अउ अपन गहना गुठा अउ वस्त्र ल नीचे में फेंकत रहिसे। त लक्ष्मण जी महाराज कथे, जब कोई आदमी ओला जबरदस्ती ले जावत रहिसे, त तैं बइठे बइठे देखत रहे जी, कुछु करते नइ करे। त वो कथे, मंत्रिन सहित इहाँ एक बारा, अउ बैठे रहत मैं करत विचारा। लक्ष्मण जी महाराज कथे, खाली विचार भर करबे, धुन कार्य ला परिणित करबे। लेकिन आज दुनिया में विचार करने वाला बिचारा मन के कमी नहीं हे। एकर बाद आथे लंका कांड। त लंका कांड में ना विचार नहीं होय भइया, डायरेक्ट काम हो जाथे। कइसे ढंग ले? जब 100 योजन समुद्र ला 18 पदम वानरी सेना जब पुलिया बना डरिस, अउ जा करके रावण के दूत मन बताथे, वाह, जेला ते साधारण बेंदरा समझत रहे, साधारण मनखे समझत रहे, ओमन तो 100 योजन समुद्र ला पुलिया बांध के तो लंका नगरी में पूरा 18 पदम वानर सेना प्रवेश कर गे हे गा। त अतका बात ला सुनथे त रावण का कहिथे जानथो? कहूँ कवन भय करी विचारा, अउ नर कपि भालू आहार हमारा। एमे विचार करे का बात हे जी? आवन दे, आवन दे। दुनिया में जतका बेंदरा भलुआ हे अउ जतका मनखे ना, ते हमर आहार हे, खाजी हे। त ओतका म सुनथे कोन हे? रावण के बेटा प्रहस्त बइठे रहिथे। वो कथे, पिताजी, जब एक झन बेंदरा आय रहिस ना, जब लंका नगरी तहस नहस करके गिस, त वो दिन का तोर पेट में बदहजमी रहिस हे, धुन अनपचक धर ले रहिस हे कथे। त विचार करके देखो, लंका कांड में विचार नहीं होय, काम होथे। किष्किंधा कांड में विचार भर होथे, काम नहीं होय, अउ सुंदर कांड में विचार के साथ साथ काम होथे। लेकिन देखो, आज दुनिया में विचार करने वाला बिचारा मन के कमी नहीं हे। इही गांव बात हे वो, ओ समय तुमन कोनो जनम नहीं धरे रहेव, मैं भर होय रहेंव। हाँ? तुम्हर गांव के सरपंच रहिस हे, ओकर नाम ला नहीं बतांव। अच्छा बढ़िया तरिया बनाइस, एदे डहन के। त दू चार झन लइका मन तरिया में डुबके ल गिस वो, डुबके ल गिस ना, त एक झन लइका ह तरिया में बुड़ गे, त बाकी मन ह ओला बचातिन नहीं वो, फलाना बुड़ गे, फलाना बुड़ गे, अइसे कि गांव भर हल्ला कर दिस। हैं? अब गांव भर सकला गे। अब वो लइका बुड़त हे ना, तेला पार में खड़ा होके सब झन देखत हे, विचार करत हे, कइसे करे जाएगा, लइका ल कइसे बचाया जाएगा, लेकिन काकरो हिम्मत नहीं होइस। जवान जवान टूरा मन मोबाइल ला निकाल के वीडियो बनावत हे, है नी? आज भी देख, कोनो कर कोनो एक्सीडेंट हो, कोनो आदमी कलहरत रही ना, तो आदमी वीडियो बनाए में व्यस्त रहिथे, ये नहीं कहे कि चल मैं एकर मदद कर देंव, है नी? त वो वीडियो बनावत रहय, वइसने में भीड़ में ना एक झन आदमी चभरंग ले कूदिस। अउ कूदिस त कथे, अब कूद तो दे हंव, अइसे कि ना, वो लइका बुड़त रहय, तेकर डेना ल धर के वो पार में निकालिस। अब पार में निकालिस, तहन जतका सकलाय रहय, ते मन जोरदार ताली बजाइस। बजाव ना वो, बने काम करे त ताली बजाव, है? कथे, भइया, वाह, तैं तो जोरदार काम करे। जाव रे, डीजे वाला ल बलाव, एकर बर हार फूल लानो, गुलाल से स्वागत करो, गांव भर में पूरा शोभा यात्रा निकालबो सागिन कछार में की। वो आदमी अकबका गे। कथे, भइया, डीजे वाला ल बाद में बलाहू, शोभा यात्रा ल बाद में निकालहू, हार फूल ल बाद में चढ़ाहू, मोला एक बात बताव, कथे, ए पाछू डहर ले मोला धक्का कोन मारिस? कथे, ले भला बताव। वो लइका ल बचाए बर भी गे हे ना, त अपन मर्जी से नहीं गे हे। वो धक्का मारिस, ताकि, त अइसन दुनिया में विचार करने वाला बिचारा मन के कमी नहीं हे। आज जामवंत जी महाराज हनुमान ल अइसे का बात बोले हे, जेमे हनुमान जी महाराज जामवंत जी के बात ल सुने से ओकर हृदय ला बड़ा अच्छा लगे। का बात बोलिस बताव? 18 पदम वानरी सेना समुद्र के ओ पार बइठ करके मंत्रणा करत हे। का मंत्रणा करत हे कि ये 100 योजन पार ला करके सीता शांति भक्ति के खोज करे बर, पता लगाए बर कोन जाही? त वानर सेना में अनेक प्रकार के बलशाली बानर रहय। कोनो कहत मैं 10 योजन चल दूं, कोनो 20, कोनो 30, कोनो 40, कोनो 50, कोनो 80, कोनो 90, 95, 98, 99। लेकिन 100 योजन समुद्र के पार जाने वाला कोनो आगू मा नहीं आइस। अतका में बाली के बेटा हे अंगद हे, तेन कथे, "अंगद कहूँ जाय मैं पारा, जिय संशय कछु भिरती बारा।" बाली के बेटा अंगद कथे, "मैं ह जाय बर चल दूं जी, ये 100 योजन समुद्र ल पार करके लंका नगरी चल दूं, सीता मैया के पता घला लगा डरहूं, लेकिन," कथे, अउ जहां लेकिन, किंतु, परंतु, बट लग गे ना, वहां फिर संशय हे। का कथे, "जिय संशय कछु फिरती बारा।" मोला संशय हे, संदेह हे कि मैं लंका नगरी ल वापस आन सकहूं ते नी आन सकहूं। त मैं पूछथों भैया, कोनो आदमी ला ते कहीं ले बर नांदगांव भेजे हस, अब वो आदमी कहाथे, "मैं नांदगांव घलो चल दूं गा, दुकान ला घलो देख डरहूं गा, सामान ला घलो ले डरहूं, लेकिन नांदगांव ले सही सलामत वापस आन सकहूं, नी आन सकहूं, एमे मोला संदेह हे।" अइसे कहाथे त वो आदमी ला नांदगांव भेजे से सार्थक हे का? हैं? त जामवंत के अतका बात ला सुनथे त ते कथस, "रे भैया, जाय बर चल देबे, लेकिन आज आ नी सकूं कथस, त अइसे का बात हे?" त अंगद ले बात भली प्रकार से मालूम रहय दाई हो। रावण के बेटा अक्षय कुमार, हे ना? रावण के बेटा का नाम रहिसे? अक्षय कुमार। अंगद जानत रहिसे, हो सकत हे मैं जवान आदमी लंका नगरी में गेंव अउ कोनो बीच रस्ता में रावण के बेटा सन कोनो मोर भेंट हो गे, हे नी? अउ जवान आदमी त आय गा, अउ आदमी जवानी के जोश में होश ला भुला देथे, अउ हो सकत हे कोनो बात बात में बात बाढ़ गे, अउ सियान मन कहिथे घलो, "बात बात में बात बाढ़े, पानी में बाढ़े धान, अउ तेल फूल में लइका बाढ़े, त फोही में बाढ़े कान।" अउ धरी धरा हो गे, हे नी? धरी धरा हो गे कोनो रावण के बेटा सन, अउ कोनो रावण के बेटा कोनो एक हाथ उठा, कोनो पीठ ला धनाक जमा दिस ना, त उही कर में राम नाम सत हो जाही। त कथे, "जाय बर चल दूं, लेकिन आय में मोला संदेह हे।" त कथे, "तोला भेजे से कोनो मतलब नहीं हे।" त दुरिहा म ना हनुमान अइसे आंखी कान ला उंधिया कइसे बइठे रहय वो, एकदम कलेचुप। त हनुमान के ऊपर जामवंत के नजर पड़िस अउ किहिस का, "कहहिं रीछपति सुन हनुमाना, का चुप साधि रहे बलवाना, पवन तनय बल पवन समाना, बुद्धि विवेक विज्ञान निधाना।" कथे, "ए भैया, ते कइसे आंखी कान ला उंधिया के बइठे जी? ते तो पवन देव के बेटा। अरे पवन के वेग ले ज्यादा तोर में बल हे, तोर में बुद्धि हे, तोर में ज्ञान हे। अउ तैं ये 100 योजन समुद्र ला पार कर सकत हस। चल उठ अउ अपन शक्ति के अउ बल अउ बुद्धि के प्रयोग कर अउ माता जानकी के पता लगा करके आ।" अब विचार करो, मैं पहिली बताएंव ना, सुंदरकांड हे, विचार के कांड हे। हनुमान जी महाराज ला का कहिथे? "अतुलित बल धामम हेम स्वर्ण शैलाभ देहम दनुज वन किसानम ज्ञानिनाम अग्रगण्यम सकल गुण निधानम।" जेन ह ज्ञानी हे, जेकर अंदर में बल के खान हे, त का हनुमान जी महाराज ला अपन बल अउ बुद्धि के विवेक के ज्ञान नइ रिहिस होही, जेमे आज जामवंत जी महाराज ला हनुमान जी के ऊपर बल अउ बुद्धि ला सुरता करावत हे? रिहिस, नइ रिहिस, नइ रिहिस, लेकिन हनुमान जी महाराज ला श्राप रिहिस हे। काकर श्राप? हनुमान अष्टक में कहिथे ना, "बाली समय रवि भग चलियो, तब तीनहु लोक भयो अंधियारो। त्राहि सो त्रास भयो जग को, यह संकट काहू सो जात न टार। चौकी महामुनि श्राप दियो, तब चाहिए कौन विचार विचारो। को नहीं जानत है जग में कपि, संकट मोचन नाम तिहार।" हनुमान जी महाराज ला चौकी मुनि के श्राप रिहिस हे। का श्राप रिहिस हे जानथव? चौकी मुनि ह जब अपन भगवान ला धर के नदी में स्नान करे बर जावय ना, जइसे भगवान ला स्नान करा के पार में ला के मड़ावय, तो ये हनुमान जी जब 10-12 बरस के रहय तो बड़ा उद्दंड स्वभाव के रहय, ये जइसे लइका मन खेलत हे, लइका मन ला कतको समझाबे, कतको बरजबे, काकरो कहना ल मानही का? नहीं माने। तो हनुमान का करे, चौकी मुनि के भगवान ला लेके पानी में लुका दे। रोज उही बुता करे, चौकी मुनि परेशान हो गे, आखिर में मोर भगवान ला पानी में लुकाथे त लुकाथे कोन? एक दिन चौकी मुनि कथे, "आज मोला पासना चाहिए, अउ ये बुता ल कोन करथे तेला पकड़ना चाहिए।" चौकी मुनि भगवान ला नहुआ के पार में मड़िस, अउ अपन ह नहाए बर जइसे भीतरी में घुसिस ना, बस हनुमान जी पहिली की भांति चौकी मुनि के भगवान ला धर के पानी में लुकावत रहय। चौकी मुनि तन टप ले हनुमान जी के हाथ ला धरिस अउ कथे, "अरे बालक, सच सच बता," कथे, "ये मेरे भगवान को ला करके पानी में तू ही छुपाता था ना?" हनुमान जी कथे, "हव, हव, हम ही छुपा हन, का करबे कर।" अइसे किहिस गा। चौकी मुनि कथे, "अरे, ये बालक तो बहुत उद्दंड स्वभाव का है।" चौकी मुनि कथे, "ए बालक, मैं तुम्हें पुनः पूछता हूँ, फिर से पूछता हूँ, सच सच बता, मेरे भगवान को तू ही छुपाया था?" हनुमान कथे, "मैं छुपा हूँ कहात ना डोकरा, का करे बर हे त कर," कहे। चौकी मुनि कथे, "ये तो बड़ा उद्दंड स्वभाव के हे, आगे चल के एकर बल ह इही ल खा बइठही।" अइसे कहिके चौकी मुनि ह हाथ में जल लिस, मंत्र आह्वान करके हनुमान के ऊपर छिड़क दिस अउ कथे, "जा, ये चौकी मुनि के श्राप हे, तैं अपन ज्ञान अउ बल ला भुला जा। जब दूसरा आदमी तोला ज्ञान अउ बल के सुरता कराही, तब तोला अपन ज्ञान अउ बल के सुरता आही।" आज उही चौकी मुनि के श्राप हनुमान जी ला लगे रहिसे, तेकर सेती हनुमान जी महाराज अपन बल अउ बुद्धि ला भुला गे रहिसे। आज जामवंत के द्वारा हनुमान जी महाराज ला ओकर बल अउ बुद्धि के सुरता देवइस, तब हनुमान जी ला अपन बल अउ बुद्धि के सुरता आइस। अउ हनुमान जी तेन किहिस का, "कनक बरन तन तेज विराजा, मानहु अपर गिरिन कै राजा, सिंहनाद कर बारही बारा, लील लेहु नाग अउ जल निधि खारा।" बस अतके चितन हनुमान जी, "जय जय श्री राम।" अइसे किहिस भइया, अउ अपन स्वरूप ला कइसे बढ़ा दिस? "कनक बरन तन तेज विराजा," जइसे सोना के पर्वत चमकथे, तइसे धरती से लेकर आकाश तक अपन स्वरूप ला बढ़ा दिस। जब हनुमान जी अपन स्वरूप ला बढ़ाए ना, तो छोटे-छोटे बानर रहय, ते मन अइसे करके देखे, "अरे ददा रे," अइसे कहा। हाँ, अब हनुमान जी सिंह की तरह गर्जना करत हे अउ कथे, ये 100 योजन समुद्र ला पार करे के बाद कथों जामवंत जी, ये 100 योजन समुद्र के पानी ला, ये खारा पानी ला, एके चुरुवा म पी के सबो सोख दुहूं कथे। अउ किहिस का, "सहित सहाय रावण ही मारी, आनहु इहाँ त्रिकूट उपारी।" कथे, मैं अगर भगवान अगर मोर सहायता करे, तो मैं रावण ला पूरा फैमिली समेत लंका नगरी उखाड़ के लाहूं अउ भगवान राम के चरण में पटक दूहूं कथे। अतका जोशिया गे हनुमान ह। हनुमान के जोश ला देखिस त जामवंत कथे, "रा, रा, रा। ना तो तोला ये समुद्र ला सुखाना हे, ना रावण ला मारना हे, ना लंका नगरी उखाड़ के लाना हे। अब जम्मो बुता ल तैं कर डरबे, त ये 14 साल बर बनवास निकल के लीला करत हे, नाटक करत हे, तेकर खेल इही कर ले खतम हो जाही। त रावण ला तोला नहीं मारना हे, तब किहिस का करना हे?" तब जामवंत जी कथे, "एतना करहु तात तुम जाई, अउ सीतहि देखि कहु सुधि आई।" तोला सिर्फ लंका नगरी जाना हे अउ माता जानकी के पता लगा के आना हे, अतकेच बुता तोला करना हे। अब विचार करो दाई हो, हनुमान जी महाराज लंका नगरी में गिस, त का का काम करे हे? सबसे पहिली त अशोक वाटिका ल उजाड़ दिस, हे नी? रावण के बेटा अक्षय कुमार ला मार दिस। यहाँ तक कि हनुमान जी महाराज लंका नगरी में आगी तक लगा दिस। लगइस कि नइ लगइस हनुमान जी लंका नगरी में आगी? लगइस ना? कोन कोन सहमत हो? गोसाई जी के बात से कोन कोन सहमत हो? लंका में आगी कोन लगाय हे? कोन लगाय हे वो? तुमन ला पूछत हों, हमर पापा जानथे कि मत पूछो, हे नी? आओ, एक भजन के बाद चर्चा करबो कि वास्तव में लंका नगरी में आगी कोन लगाय हे। खोदियाय के प्रयास करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। दुनिया मा तोरे कोई नहीं हे, पल दो पल के साथ हे, चारेच दिन के चांदनी हे। फेर अंधियारी रात हे। इतिहास गवाह हे, एक दाई ददा भले चार झन लइका ल पाल डरय, लेकिन बाद में चार झन लइका मिलके एक झन दाई ददा ल पालही, नहीं तेकर कोई गारंटी। नी जान दाई, तोला तो महतारी वंदन मिलथे एक एक हजार, वो ददा दुन पूर जतिस तुमला तो। हम दो हमारे दो, डोकरी डोकरा के मरने दो। निराश्रित लिखवा दे, दाई ददा ल मिलत रहे पेंशन। तहन बेटा बहू ल का टेंशन। पत्थरों से कभी कंकड़ तो कभी कंचन निकलते हैं ना। औलाद 100 झन भी हे, लेकिन कौरव जैसे हे त बेकार हे, अउ एक झन भी हे, लेकिन श्रवण कुमार जैसे हे त वो औलाद सार्थक हे। पत्थरों से कभी कंकड़ तो कभी कंचन निकलते हैं, और जिसको तुम अपना समझते हो, अक्सर वही दुश्मन निकलते हैं, अक्सर वही दुश्मन निकलते हैं, अक्सर वही दुश्मन निकलते हैं। ए अभी बोले हों ना, तेला हमर खैरागढ़ डहन शायरी किथे, शायरी। से आखिरी लाइन ला दू तीन घाव दोहराथे नहीं अनाउंसर मन ह, ओला शायरी किथे। अउ नियम अनुसार शायरी आखिरी होथे ना, त एक झन ला ताली बजा देना चाहिए। तुमला तुंहरे से फुर्सत नहीं हे। ये एतका बेर ना ब्रेक करके करो, फेर खा पी के आ लेथो, तब फेर शुरू कराया करो। नहीं भाई, सुनना चाहिए तो का मतलब? दुनिया चार दिन के चांदनी, फिर अंधियारी रात है। चलो, इसी भाव को मैं भजन के माध्यम से आप तक लेके चलूं। चलिए, जुड़िएगा, प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। और उतनी ही ऊर्जा के साथ जितनी हाथों से हो सके तालियां बजे। कैसे? One, to, three. दुनिया मा तोर कोई नहीं, पल दो पल के साथ हे, चार दिन के चांदनी हे। अइसे फंसा के बइठे ते मन ला छोड़ावत का? जेसीबी में जीप बेच दीजिए कही ते कार फंसाए हो। अइसे फंसा रहू कहाँ ताली बाजही गा? अच्छा, फरिहा के बइठो, अच्छा, झन्नाक ताली बजाना, हमर टीकाकार के चुंदी उझर जाए। फिर अंधियारी रात है, चार दिन के चांदनी है, अंधियारी रात है। चलत जांगर ददा सुहाथे, बने बने मा दाई जी, कहाँ सुहाथे संगी जहुरिया, आगे तोर लुगाई जी। आइस रे मुंह ढक्की रोग, अउ बाढ़े बेटा लेगे चोर के। काबर कहे गे हे? ते नहीं समझ सकत, ते तबला में ध्यान दे। काकर बर बिहाव के साल होहे, पूछे के आवश्यकता नहीं हे, घर में जाके माहौल देख लो, समझ में आ जाथे। मस्त नवा नवा दीवान मारे हे, अलमारी, sofa, TV, fridge, washing machine, त समझ ले नवा नवा बर बिहाव हे घर में। है ना? दीवाल में दिल नहीं पोताय। जे घर में 2-3 साल होहे, तीन चो पूछे जरूरत नहीं, घर में जाके देखो, मस्त उकर घर डाबर लाल तेल, जॉनसन्स बेबी, पैम्पर्स, काजर पाउडर, टेडी बियर, बलून, घुनघुना, त समझ इहाँ 2-3 साल होहे। जे घर में 40-50 साल बीत गे, तीन चो पूछे काम नहीं। जाके देख, उकर घर झंडू बाम, आयोडेक्स, डॉक्टर आर्थो जोड़ों का दर्द, रूमा आयल, मोतियाबिंद के चश्मा, त समझ ले शानदार 40-50 साल समाप्त। मोर बात के बुरा मत मानना, मैं साबित ये करना चाहत हूँ कि दुनिया में काखर सम्मान कब तक, कब तक? चलत जांगर ददा सुहाथे, बने बने मा दाई जी, कहाँ सुहाथे संगी जहुरिया, आगे तोर लुगाई जी, उहू लुगाई कब तक भाथे। अपने अपन करवाथे, चार दिन के कोनो गांव बोरिंग पाबे, कोनो गांव कुआं। ए दरी ताली नइ बजाही, तेकर मुड़ी म खसखस ले जुआं। फिर अंधियारे चर्च जिनके चांदनी है, फिर अंधियारे रात है। एक महल के 10 दरवाजा, उन डहर ले भगाही रे। दुनिया देखत रहि जाही, झोरा तोरे उड़ाही रे। एक महल के 10 दरवाजा। जिंदगी में पांच ज्ञानेंद्री, पांच कर्मेंद्री, टोटल 10। कोन डहर ले प्राण के चिड़िया फुर्र के उड़ा के दुनिया कोई आईसीयू के मुहाटी में खड़े रहिबे, नइ जानस तैं। ये शरीर के एक नाम दशरथ, ये शरीर के एक नाम दशेंद्री। बेंद्री नहीं हो, दशेंद्री। एक महल के 10 दरवाजा। अउ जितना रामायण ठउर में खेलत कूदत नान नान, एमन पूरा झन एक महल के दू दरवाजा वाला। एमन ला बाकी के आठ ठन से कोई मतलब नहीं रहे। एमन शॉर्टकट वाले, एक महल के दू दरवाजा। बने बजाओ बाजा। कोने काय राजा किथे हे, ओला भुला जा। दुनिया एक महल के 10 दरवाजा। गए जमाना जब नान नान लइका मन ला गायत्री मंत्र मालूम रहय, कबीर साहेब के दोहा मालूम रहय, राम रामायण के चौपाई मालूम रहय। अभी तो नान नान मोबाइल कोचकइया मन ला राम रामायण के चौपाई जाने कबे जानही। हैं? एमन एके ठन ला जानत रहिथे मीडिया वाले मन। पतली कमरिया मोर, तिरछी नजरिया मोर। एला कार जानथो, ये मोबाइल, ये मीडिया बच्चों को जो सिखा रही है, बच्चे वही सीख रहे हैं। वो एक दो साल पहली एक प्राइमरी स्कूल वाले लइका के वीडियो आए रहिसे, देखे रहे होते, एक धार्मिक गाना भक्तिमय, जाने मेरे जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे, ऐसा मेरा प्यार है, प्यार तुझे किया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना। आई, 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 आई। ये मला रामायण पार्टी वाले के बला हे। एमन प्यार मोहब्बत के बारे में भयंकर गाना गाथे कहाथो। अरे भाई, वो बाद में कार मिलिस इनाम में। हाँ, तो मैं साबित ये करना चाहता हूँ my Lord, वो प्यार मोहब्बत के गाना गवैया ल 5-7 लाख के कार मिल गे इनाम में। अब अपन मन इतना टाइम से चिल्ला चिल्ला के रामायण गात हन, अपन मन अभी तक के 5 रुपया चढ़ोतरी नहीं मिल पात हे। त कइसन असन लगथे तुमन ला? सुनइया सुनइया लिखइया मन के पता नहीं हे कहाँ गए होते हैं, तो लिखो बने जी। हाँ, आज के जनरेशन, अभी के बच्चों की स्थिति, मोबाइल में इतना संकुचित हो गे दुनिया ना, गली खोर में खेलई कूदई वाले सब लइका मन कम हो जाते हैं बदे, है ना भाई? 20 साल पीछे जाके देखिए, दुनिया कैसी थी, बच्चे कैसे थे। मस्त गिल्ली डंडा, पुतरी पुतरा, बांटे भौंरा, सूर कबड्डी, रेस टीप, डंडा पिचरंगा, फुगड़ी, रहर काड़ी म छरप छरप के फुरफुंदी मार, तन ओकर मुड़ी टोर के धुर्रा म पाटन, बाद में पैसा बन के निकलथे जी। हाँ, सगाना पोताना खेलन, कोनो पापा बनन, कोनो मम्मी बनन। मैं इतना बड़ गमछा लुगरा पहिन रहे, मैं अक्सर मम्मी बनों। त कोमड़ा नार ला खेलन, हरियर रहत मस्त टेंक एक तुतरू बनान, अउ सुखात हन लुका लुका के बिक्कट बीड़ी पियन कोठार में कोमड़ा नार के, भगवान कसम। हाँ, हमन ना नानचन लइका कइसे पीढ़ा नहीं मुसरिया मन ला लइका पान, सही गो खपरा उपरा मन। दिन भर नहातेन, खोरातेन, काजर पाउडर करतेन, पेट सेकतेन। मतलब लइका मन देख के सीखे कि हमर सियान मन जीथे कइसे। अउ अभी ये सब आदेश आजकल के घसेटे पार वाले मन काला जानही कथे ये सब चीज। ये काय बहिनी हे वो? हाँ, ओला कइसे नहीं जानू? झकनिक, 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 झकनिक ट्रेंडिंग चलत हे। इतना तो हमारे सागिन कछार में 2 दिन का रामायण हे कि स्टेटस नहीं रहा हे आदमी के, जितना यूं एकर एक हाथ अइसे लकवा मार दे हे अइसे पैरालिसिस, एक गोड़ में गोबर खुंदा जा रथे त चप्पल ला घसेटत घसेटत रेंगथे नहीं, खोरवा टाइप से। तेरी झलक शर्मीली। अरे हद हो गया यार। दुनिया में बहुत सारी चीजें हैं नकल करने के लिए। रामकृष्ण गौतम गांधी के नकल करो, विवेकानंद अब्दुल कलाम के नकल करो, पुरुषोत्तम साहू के नकल करो, पिक्चर उच्चर के नकल करे में कुछ नहीं रखे। हमन जब चिरई पकड़न, सूपा म लकड़ी टेका के, एलकार बतात हों, नीचे म चाउर कनकी बगरा दे, परदा के पाछू म लुका जा। चिड़िया दाना के लालच म चिंव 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 करत आय, ते फट ले सूपा ल गिरा दे, चिरई पकड़ा जाय। ये धोखा मत रहिना, प्राण के चिड़िया फुर्र के एक बार उड़ा जाय, ते पितर पाख म छानी म कतको बरा सुहारी छींक के बला ले, एक बार जो दुनिया से चले जाए वो वापिस नहीं आवय। ओला परमिशन नहीं हे वापिस आए के, वो बुलाती है मगर, हाँ, जाने के बाद क्यों बुलाती है ये दुनिया। अपन प्रशंसा सुनना हे ना, ते मर जा। नहीं, मतलब, देह नहीं, कोई भी आदमी ना मरे के बाद आदमी प्रशंसा करथे, या मोट डांट हे, गदागद तबला बजाय, अइसे कि कोई बेचारा हे। अइसे आदमी जीते जियत कदर कम होथे, बने रहे वो फलानी बाई, हमर घर आय जाय, साग पान लाय, मस्त गोठियाय बताय वो। मर गे त, अउ उही जियत रही त, ओकर हालत सोच नहीं देखे, मुंह ल मुसेट। जाने के बाद क्यों बुलाती है ये दुनिया, और हंसाने के बाद क्यों रुलाती है ये दुनिया। क्या कसर बच जाती है इस जिंदगी में, जो मरने के बाद भी जलाती है ये दुनिया। एक महल के 10 दरवाजा, कोन डहर ले भगाही रे। दुनिया देखत रहि जाही ओ, झोरा तोरे उड़ाही रे। जियत भर ले सज ले संवर ले, जियत भर ले सज ले संवर ले, अतक तोर औकात हे, चार दिन के चांदनी हे। रिक्त स्थानों की पूर्ति कीजिए। फिर अंधियारे रातें, चार दिन के चांदनी हे, फिर अंधियारे रातें, फिर अंधियारे रातें, फिर अंधियारे रातें, फिर अंधियारे रातें। बोलिए राजा रामचंद्र की जय। मानस प्रेमी सज्जनों, एक कन विचार करथन कि वास्तव में हनुमान जी महाराज ला आदेश ही नहीं हे लंका नगरी में आगी लगाए के दाई हो। अउ जेन चीज के आदेश हनुमान जी ला नहीं हे ना, ओ काम हनुमान जी कभी कर ही नहीं सकय। त लंका नगरी में आगी कोन लगाय हे? अच्छा, एला समझे बर नानचन दृष्टांत रखत हंव, समझ जहू ना। इही गांव का आदमी हे वो, नाम ला नहीं बतांव मैं। एक साल वो बिचारा के धान ह अतका दनादन होइस, अतका दनादन होइस कि वो अपन कोठार में पांच ठन धान के खरही रचिस। अउ जतके धान होय रहय ना, ओतके उही साल मुसवा बाढ़ गे रहय वो। खरही के धान ला फोर फोर के वो मुसवा मन लेग लेग के बिला म गोंजई बूता करे। वो आदमी परेशान हो गे। हाँ? तब वो मोर करा आइस अउ पूछथे, भइया, जतके साल धान होय, ओतके मुसवा बाढ़ गे हे गा। धान मन ला, खरही मन ला फोर फोर के पूरा बिला म लेगत हे, का करों अइसे कि? मैं केहेंव, बइहा, नानचन बूता करबे, अउ एक ठन मुसवा ल पकड़बे, तहान बाकी मुसवा ऑटोमेटिक भाग जही, तोर काम हो जही। अइसे कि मैं ओला उपाय बताएंव। अब वो आदमी मोर उपाय बताए वाले काम ला करिस गा। नांदगांव गिस, नांदगांव ले एक ठन पिंजरा लानिस, अउ पिंजरा लाने के बाद एक ठन टमाटर ला काट के पिंजरा के तरी म डार दिस, अउ खरही कर मड़ा दिस। अउ आ रे बनाने वाला पिंजरा, अइसे पिंजरा बनाए रही, ओकर मुंह खुले रहिथे, जइसे मुसवा भीतरी म जाथे, पिंजरा टपाक ले बंद हो जाथे। अब वो आदमी उही बूता करिस बहिनी, पिंजरा लान के टमाटर ला काट के पिंजरा म भर के रख दिस। अब खरही तीर में मड़ा दिस। अब मुसवा ह लालच के मारे टमाटर ला खाहूं कि पिंजरा म आइस ना, त पिंजरा म धंधा के वो पिंजरा के दरवाजा ह बंद हो गे। अब एक ठन मुसवा ल पकड़िस अउ का करिस वो किसान ह, वो मुसवा के पूछी म अतका कन पोनी ल लपेट दिस। पोनी जानथो नहीं वो? कपास। हाँ, हाँ, लपेट दिस। अउ सुर्राय मत कहिके कथरी सूत ला दू चार भांवर अउ लपेट दिस मुसवा के पूछी म वो। अब ओकर बाद एक ढक्कन माटी तेला उही म रुको दिस। हाँ, अब ओकर बाद एक काड़ी माचिस ला मुसवा के पूछी में से बंग ले बार दिस। अब सोचिस, मुसवा के पूछी म आगी लगही, पीठ उठा चरचराही। अब ये अपन परान ला बचा के बिलम निंगही तहन बाकी मुसवा मन घलो, हमन जर के भुंजा जबो ददा। अइसे कि मुसवा मन बिल ले निकल के भागही कि सोचिस। अब किसान ह मुसवा के पूछी म आगी लगइस ना, अब आगी बरिस चरचिर, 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 त पीठ ह चरचिर, चरचिर लगिस, त मुसवा के जी कलबला गे। बिलम नी खुसर के वो किसान के पहिली नंबर के खरही म सब खुसर गे। खरही मार बर, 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 बर बरत हे। अब खरही बरिस तहने काट के ओकर रुआ मुआ मन जले धरिस पीठ के मुसवा का। हाँ? वो हे त वो खरही छोड़ के दूसरा खरही खुसर गे। दूसरा जरिस तहन तीसरा, तीसरा ल चौथा, चौथा ल पांचवा, अइसे तइसे करके पूरा किसान के खरही जर के राख हो गे। अब विचार करो, पिंजरा ले बर बाजार कोन गे रिहिस बहिनी? जोर से बोलो। तुमन तो अतका दूरिहा म बइठे हो कि आवाजो नहीं सुनाय दाई। हैं? हमर गांव म अइसना नहीं होय। हमर गांव म रामायण होही, जाके देखहू। ए दे टीकाकार, ये दे बइठे, ये दे। जगह नहीं पूरे। रामायण अइसे सुनो, भले पांच सुनो, लेकिन आगू म बइठ के सुनो। तुंहर गांव म तो वाह, ढकलावत हो, कोन जन कतेक दूर चल दू। हाँ, त पिंजरा ले बर कोन गे रिहिस हे? किसान। तहू मन बोलहू जी, बोलत होहू त। है नी? खरही कर पिंजरा ल कोन मड़इस? हाँ, मुसवा ल कोन पकड़िस? मुसवा के पूछी म पोनी ल कोन लपेटिस? पोनी काकर घर के? मुसवा के पूछी म तेल ल कोन रुकोइस? तेल काकर घर के? मुसवा के पूछी म माचिस कोन मारिस? खरही काकर जरिस? त मुसवा लगा हे। किसाने अपन खरही ल जार आग राख करे, वइसने इसी प्रकार से हनुमान के पूछी म कपड़ा ल कोन लपेटिस? लंका वाले मन, है नी? कपि के ममता पूंछ पर सबही कही समझाई, तेल बोरि पट बांधि पुनि पावक देहु लगाई, रहा न नगर बसन घृत तेला। अब हनुमान के पूछी म कपड़ा लपेटिस लंका वाले मन। कपड़ा काखर घर के? लंका वाले के, है नी? रहा ना नगर बसन, माने लंका नगरी म कपड़ा नी बांचिस कथे बा। पहिरे रहा एक जोड़ी तिही भर बांचिस कथे। कथरी, चद्दर, लोग लइका सब अपना कपड़ा सब ला लेके लपेट दिस कथे। घी नी बांचिस, तेल नी बांचिस। त मैं पूछथों, हनुमान के पूछी म कपड़ा लपेटने वाला कोन? लंका वाले। कपड़ा काखर ए? लंका वाले के। तेल ला कोन रुकोइस? लंका वाले मन। तेल काकर घर के? लंका वाले के। त हनुमान के पूछी म आगी कोन लगाइस? लंका वाले। त जरिस काकर घर ह? लंका वाले। त विचार करके देखो दाई, है नी? रावण ह अपन लंका म आगी लगाय हे, हनुमान नी लगाय हे। काबर हनुमान ला तो परमिशन ही नहीं हे ना, हनुमान ला तो अतके कहे, "एतना करहु तात तुम जाई, अउ सीतहि देखि कहु सुधि आई।" तोला लंका नगरी जाना हे, माता जानकी के ओनली केवल पता लगा करके आना हे। तब देखो, त जामवंत के वचन सुहाय। अतके बात जामवंत किहिस ना, त हनुमान जी के महाराज के हृदय ला जामवंत के बात ह सुहा गे। ये गुलदस्ता मन ला हटातेव का, मोर मुंह नी दिखे आगू वाले मन। गौ, भैया मन नी दिखत त वहां कर जाके बैठ गे। श्रोता वक्ता ज्ञान निधि कथा राम के गुण। नहीं मजाक बात वाला सही में हटा दे जी। अतेक सुंदर सजा हे तेला। हाँ, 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 मोर मन के बात ला समझते वाला हे ना। हाँ, हाँ, ये जानेमन हे मेरी। मन की बात को जान गए, वो जानेमन हे। ये दे, अब बने लगिस ना, माहौल बने लगिस। मैं शुरू में कहवइया रहेंव, फेर आयोजक समिति मन मोर बर खिसिया जी, बड़ा भाव, होशियारी मारे रहा, किसी की सीधी कि मैं कुछ नहीं कहत रहूंगा। हाँ, हाँ, अइसने मोर बने लागथे, एक दूसरा के मुंह देखबे त, है नी? त मैं निवेदन करत रहेंव कि जामवंत के बात हनुमान ला अच्छा लगे, है नी? विचार करो, जामवंत कोन हे? आज के परिवेश में देखा जाए, जामवंत के स्वरूप कइसना दिखथे? जामवंत ला हम का कहिबो? का कहिबो? का कहिबो? जामवंत के स्वरूप कइसना हे? अभी देखबे हमर बात, तुम्हरे अतका बड़ बड़ मन आही कथा कहे बर, अउ तुमन ओतके ल नी जान सकत हो। भलुआ, बियर, बियर पिए वाले बियर नहीं, बियर माने भालू। जामवंत के स्वरूप कइसना हे? भालू, हे नी? अउ बानर माने बेंदरा, मंकी, MONKY, monkey, समझे? त भलवा के बात हा बेंदरा सुहा गे, सोझा सोझा। ए कथा कहाथे भाई, गोसाई जी, मैं नहीं कहात हों। जामवंत के बचन सुहाए अउ सुनी हनुमंत हृदय अति भाए। माने भलवा के बात हा बेंदरा सुहा गे, नहीं सुहाइस गा? अब हमर आप सबके घर में विचार करके देखो, मनखे के बात हा मनखे ल नहीं सुहावत हे, सुहावत हे? हैं? एकर मुंह अग्गी लगावत हे। एकर बोली ल नहीं सुने ल भाय वा, एकर मुंह ल देखे नहीं भाय। अतका करुहा बोली बोलथे, एक गिलास करेला के जूस ल पी लेथे, लेकिन एकर बोली ल मत सुन। आदमी के बोली अतका करुहा हे, हे नी? त ये मानस का कहाथे? हम मानव हरन ना, तो हमला अइसे वाणी बोलना चाहिए। वाणी ऐसी बोलिए मन का आपा खोए, औरन को शीतल करे आपहु शीतल होए। बोलने वाला ला अच्छा लगे, लेकिन हमर वाणी ला सुने के बाद सामने वाला ला अच्छा लगना चाहिए। जइसे हमर ग्वाला भैया बोलथे, एकर वाणी कतका मीठा हे, अइसे लगथे जानो मानो के ला सुनते रहितिस, सुनते रहितिस, सुनते रहितिस। अब एक झन आदमी अइसे बोलथे, एकर तो बोलीच ला मत सुनतिस वा, टट्टर ले गोठियाथे, कथे त नहीं कहे। त हम मनखे हरन ना, तो हमला अइसे बोले ला आना चाहिए। लेकिन हमला कहाँ बोलना हे, का बोलना हे, कते जग कोन ला का बोलना हे, एला सीखे बर हमर पूरा उमर गुजर जथे, लेकिन हम बोले बर नहीं सीखन। तो ये मानस हमला संदेश देथे, हे ना, हमला अइसे वाणी बोलना हे कि सुनने वाला ला भी अच्छा लगे। एकर सेती कथे, शब्द संभारे बोलिए, शब्द के हाथ न पाँव, एक शब्द अउ घाव। शब्द के ही खेल हे। एकर कतको झन सास बइठे हो, कतको झन बहू बइठे हो, सास बइठे हो, ते मन ला मैं हाथ जोड़ के प्रार्थना करत हों, अपन बोली, बहू सन अइसे बोली बोले करो, अइसे वाणी बोले करो कि वो बहू अपन मइके के मोबाइल नंबर भुला जाए। अब बहू मन ला घलो कहत हों, अपन सास के साथ अइसे वाणी बोले करो कि वो सास अपन बियाह बेटी भुला जाए। ये मानस हमला बोली बोले ल सिखाथे भैया। एकर सेती कथों, एक शब्द चाहे तो दिल जीत ले और एक शब्द चाहे तो दिल जीत ले। इसलिए कहते हैं, मुंह से निकली जबान और तीर से निकली कमान कभी वापस होने वाली नहीं है। एकर सेती निवेदन करो, ये मानस हमला सिखाथे कि हम मानव हरन, तो हमला बोलना कइसे हे। अउ देखव दाई हो, एक बोली आदमी के दिल ला जीत लेथे अउ एक बोली आदमी के प्राण ला ले लेथे। नहीं ले का? एकर प्रमाण बताओं। महाभारत में आओ, चलन एक कथा में, हे ना? पांडव मन अइसे गृह के निर्माण करिस, जब अपन घर के उद्घाटन करिस ना, तो कौरव मन, हे ना, जब दुर्योधन ह जब उकर घर में गिस, तो पांडव के घर अइसे बने रहय, जेकर पानी हे तेकर सुक्खा दिखे अउ जेकर सुक्खा हे तेकर पानी नजर आए, अइसे बने रहय बनावट। अब दुर्योधन गिस गा, दुर्योधन गिस ना, त ओ जगह में पानी हे अइसे लगे गा, अइसे बनाए रहय, पानी अइसे लगे रहय। आज भी आथे ना 3D tiles आथे, देखबे तो पानी टाइप के लगथे। त दुर्योधन ह पानी हे कि ना, अइसे गोड़ अइसे मड़ाए ढिल्लगहा, हे नी? अउ ढिल्लगहा मड़ाए त ओकर पानी नहीं रहय। त ओला देखत रहय कोन ह? द्रौपदी अइसे अटारी में चढ़ के देखत रहय दुर्योधन रेंगे तेला। अब जे जग सुक्खा दिखत रहय, तेकर पानी रहय गा। हाँ, अउ सुक्खा हे कि दुर्योधन ओकर पाँव ल मड़िस, जझरंग ले गिर गे अउ चोरबोरा गे। ओतका ल देखिस ना, तहान द्रौपदी खलखल ले हाँस दिस, अउ कहि दिस क्या, अंधा के बेटा, अंधा। अतकेच किहिस, का किहिस द्रौपदी ह, अंधा के बेटा, अंधा। ए बात दुर्योधन के कान में गिस, दुर्योधन कथे, पंचाली, तुमने जबान संभाल कर बात नहीं किया। दुर्योधन के हृदय ले बात लग गे, देख लूहूं तोला किहिस। अउ का होइस? का होइस? इही बात ल लेकर के दुर्योधन के मन में प्रतिशोध होगे अउ कौरव अउ पांडव के बीच में कुरुक्षेत्र के मैदान में 18 दिन के लक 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 महाभारत होगे। आदमी जमीन के झगड़ा हे कथे, जमीन के झगड़ा नो हे वो, एकर झगड़ा हे मेन। अउ आदमी के अंदर में प्रतिशोध रही ने भैया, 50 साल बाद होली के दिन गुलाल लगात हों कि तोर मर्डर नहीं कर दी त मोर नाम बदल ले। अतका प्रतिशोध रहिथे। अब एकर सेती कथे ना, दुनिया में सबले बड़े खतरनाक प्राणी हे त मनसे हे। मनसे ले बढ़ के खतरनाक प्राणी ये पृथ्वी में कोई नहीं है भैया, याद रखना। हाँ, तो आज दुर्योधन के मन में प्रतिशोध होगे एक शब्द के लिए। एक शब्द देखो, महारानी कैकई का किहिस राजा दशरथ ला, "हे राजा सुन," कथे, "होत बिहनिया राम के अगर 14 साल के बनवास नहीं होइस, सुन, बनवास नहीं होइस, एक लाश मोर निकलही अउ बनवास होही दूसरइया लाश तोर निकलही। अब सोच ले का करना हे।" कैकई के अतका बात ल सुन के राजा दशरथ छह घांव राम राम कहि के अपन प्राण ला त्याग दे। तो ये वाणी के ही कमाल हे बहिनी हो। तो हम मानव हरन तो हमला भी अइसे बोलना हे कि सामने वाला के हृदय ला बड़ा अच्छा लगना चाहिए। हनुमान जी ला जामवंत के बात अच्छा लगिस। अउ जामवंत कोन हे? जतका बानर सेना में हे तेमे सबले बुढ़वा हे। जामवंत त्रेता के नो हे, वो सतयुग के आदमी हे जामवंत। अउ हनुमान ह कोन हे? आज के परिवेश में बोले जाए तो यंग, युवा, युवक हे। अउ जामवंत कोन हे? सबले सियान हे। तो आओ, जवान ला सियान के बात के सम्मान करना चाहिए, अउ समाज में, अउ गांव में, देश में सियान के बात के पूरा पूरा सम्मान होना चाहिए। लेकिन का करबे, आज जेकर अंदर में जोश हे ना, जेकर अंदर में जोश हे, तेकर ला होशे नहीं हे, का करना हे। अउ जेकर अंदर में होश हे, ते मन खटिया में सुते सुते कलरत हे। त अइसने में देश के विकास होही? होही का? सियान के होश अउ जवान के जोश दोनों अगर मिल जाए, तो मैं तो कहता हूँ, सागिन कछार में प्रोग्रेस होत देरी नहीं हे। लेकिन आज होश वाले मन तो अल्लर परे हे, हे नहीं? व्यसन के शिकार हे। का करना हे, का करना हे? नहीं देख, मैं तो कहता हूँ, ये ठौर में नहीं, अभी युवा मन ला ज्यादा बइठना रहिस, हे ना? ये युवा के कांड हे। अउ सियान अउ जवान के अगर बात के सम्मान नहीं होय, तो फिर का होथे हमर जीवन में? एक दृष्टांत रखूं, ओकर पहले एक भजन के आश्रय। बोल सियावर रामचंद्र की जय। तैं अगास के बन जा सूरज रे, मैं चंदा बन जाथंव। जुग जुग उबो, जुग जुग बुड़बो, जुग जुग उबो, जुग जुग बुड़बो, गीत मया के गाबो। यार, अइसे आगू में बइठना चाहिए, तब मूड बनथे। ये तो मूडे नहीं बने, मैं जुन्ना जुन्ना सुना के निकल जाता हूँ। क्योंकि ग्वाला भाई एक अच्छे कवि और समीक्षक हैं, तो मैं सुना रहा हूँ। ग्वाला भाई, आशीर्वाद दीजिएगा। जिंदगी में कभी-कभी अइसे घटना घट जाथे, जेन ला आदमी अपन दाई ददा कर नहीं गोठिया पाए, अपन भाई बहिनी कर शेयर नहीं कर पाए। अउ अइसन समय के लिए जीवन में एक झन दोस्त रथे, मित्र रथे, बेस्ट फ्रेंड रथे, बेस्टी कथे, आजकल के मन बेस्टी रथे, जेकर कर दिल के अपन हर बात आदमी दिल खोल के कहि सकथे। और वो दोस्त कोई और नहीं, वो ठाकुर जी हों, वो कन्हैया जी हों, जिनके सामने आप अपने दिल की हर बात कह सकें, तो जिंदगी में उससे खुशनसीब कोई और नहीं। आओ, मेरे दोस्तों को समर्पित मित्रता पर आधारित ये भजन आपके बीच में प्रस्तुत करूंगा। तैं चंदा मैं तोर चकोर, अंधियारी के तैं अंजोर। तैं हा दिया मैं हा बाती, तैं हा दिया मैं हा बाती, बन के रहिबे मोरे साथी, बन के रहिबे मोर साथी। चलिए। तैं चंदा मैं तोर चकोर, अंधियारी के तैं अंजोर हे। तैं चंदा मैं तोर चकोर, अंधियारी के तैं अंजोर। तैं हा दिया मैं हा बाती, तैं हा दिया मैं हा बाती, से बड़ा होता है। मोर नौजवान साथी मन सुनव, अभी नौजवान मन के कथा चलत हे। जेमन पूरा 859 रुपया के रिचार्ज ला ज्यादातर एके जगह खर्चा कर देथव। ते मन, अइहे वाला, "मेरा सोना बाबू खाना खाया? क्या कर रहा है मेरा बाबू?" तोर बाबू खाए नहीं तेला त पहिली जान ले ले, पूछ ले ले, तोर सोना चांदी के बाबू ल बाद में पूछबे तैं। वो सुने, दोस्त हमेशा प्यार से बड़ा होता है, सुख और दुख में साथ खड़ा होता है। मोहब्बत हार जाती है दोस्ती से। अरे कन्हैया राधा के लिए नहीं, सुदामा के लिए रोता है। हाँ, काम के बेरा मा तैं छई हो, मैं मुरली तैं हा कन्हैया, तैं सुखवा मैं हा पहाती, तैं सुखवा मैं हा पहाती, बन के रहिबे मोर साथी, बन के रहिबे मोर साथी। तैं जइसे नदिया के धारा, मोला बना ले किनारा। तैं जइसे नदिया के धारा, मोला बना ले किनारा। दोस्ती कैसी हो? एक ठन दोस्ती कइसन? मड़ई मेला मा हे संगवारी, छट्ठी मा हे संगवारी, हल्का फुल्का लेबे दोस्त। अरे यार, दोस्ती खातिर नहीं लेबे यार, तैं यार, एकदम तैं हरिओम बनथस, साधु बनथस कि जी। हल्का तो ले लगही भाई, नहीं दोस्ती टूट जाही यार, मैं फोड़ दूं, मैं कचार दूं। एक तो दोस्ती टूटही, नहीं सीसी फूटही, त सीसी फूटना ज्यादा बेहतर हे अइसन दोस्ती से। दोस्ती कैसी हो? ऐ मालिक, हमारी दोस्ती पेप्सी कोला नहीं है जो दिल मांगे मोर। हमारी दोस्ती निरमा डिटर्जेंट पाउडर नहीं है, पहले इस्तेमाल करें फिर विश्वास करें। हमारी दोस्ती LIC होनी चाहिए, LIC, जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी। जइसे नदिया धारा, मोला बना ले किनारा। तैं भौंरा मैं तोर पाती, तैं भौंरा मैं तोर पाती, बन के रहिबे मोर साथी, बन के रहिबे मोर साथी। एक दोस्ती हो, द्वारकाधीश के दुआरी में जब सुदामा जाथे, पाँव म कांटा अउ छाला लेके, कन्हैया महाराज के हृदय पसीज जथे। ततका बेर सुदामा के चरण ल कामा धोथे भाई? बिसलरी, एक्वाफिना, दूध, पानी, नहीं, गंगा जल। आहा। देख सुदामा की दीन दशा, करुणा करके करुणा निधि रोए। पानी परात को हाथ छुए नहीं, नैनन के जल सो पग धोए। पानी परात को हाथ छुए नहीं, नैनन के जल सो पग धोए। कामा धोइस? अतेक बताए के बाद नहीं समझ हो। हाँ, आंसू मा। इसलिए कहते हैं दोस्तों, अरे गुण मिले तो गुरु बनाओ, चित्त मिले तो चेला, और मन मिले तो मित्र बनाओ, वरना रहो अकेला। मौरी मैं तोरे रामा, ए मितवा मैं हाँ सुदामा, ए पाँव मैं तोरे साथी, ए पाँव मैं तोरे साथी, बन के रहिबे मोर साथी, बन के रहिबे मोर साथी। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। आओ, देखो, ये प्रसंग से हमला ये संदेश मिलथे कि समाज में, गांव में और घर में हर बुजुर्ग व्यक्ति के, सियान व्यक्ति के बात के सम्मान होना चाहिए, है ना? एला समझे बर एक ठन दृष्टांत देवत हों। इही गांव के एक झन आदमी हे गा, जेकर पहली बार बिहाव होइस, नाम ला नहीं बताओं, है ना? जब वो बिहाव मड़ाए बर गिस ना, तब वो हा बिहाव मड़ाए बर गिस, त अपन नाना बबा मन ला, माने एको झन सियान ला धर के नहीं गिस। कथे, "हे, तुमन का करे ल जाहू? हमर संग तुमन फबो नहीं, हम जावत हन।" चार पांच झन इसने अपन यंग यंग दोस्त मन ला धर के वो शादी मड़ाए ल गिस। अब ससुरार में पहुंचिस त ओकर ससुर हा ऊपर से नीचे तक देखिस, है नी, टंगहा पैंट वाले मन, हाँ, एंकल पैंट वाले अउ खर्रू चुंदी वाले मन लगा। अइसे ऊपर से नीचे देखिस, कथे, "बाबू रे, तोर बबा उबा एको झन सियान ला नहीं ला?" "अरे, उंकर मन के कोई काम नहीं ना, हम आए हन ना, मड़ाना हे त मड़ा।" अब ओकर ससुर मस्त नाश्ता पानी करइस अउ बिहाव माड़ गे, फलाना दिन तेल, फलाना दिन तेल अउ फलाना दिन बरात। अब बिहाव माड़िस त ओकर ससुर कथे, "देख बाबू, एक ठन मोर शर्त हे," कथे, "जइसे आज बिहाव मड़ाए बर जवाने जवान आए हो ना, जब माई बरात आबे किस, तब पूरा जवाने जवान आबे, एको झन डोकरा ढाकरा सियान ला बरात मत लाबे, तभे मोर बेटी ल भांवर पार के तोर संग विदा करहूं।" शर्त रख दिस। शादी माड़ गे, शादी मड़ा के आइस ना, त ओकर घर में ओकर बबा, ओकर नाना मन बइठे रहय, त वो टूरा के चेहरा हा कुम्हला गे रहय। ओकर बबा हे तेन कथे, "आगे जी फलाना।" ओकर चेहरा उतर गे। वो कथे, "कइसे तोर चेहरा कुम्हला हे? जेकर बिहाव होथे तेकर चेहरा में भारी स्माइल रहिथे, मंगनी जरनी हो रहिथे तभे ले हंसत रहिथे वो हा।" त वो कथे, "माड़े बर माड़े हे गा, लेकिन मोर ससुर एक ठन शर्त रखे हे।" कथे, "का शर्त?" "जब माई बरात आबे ना, त एको झन सियान ला मत लाबे, जवाने जवान आबे कि।" ओकर बबा कथे, "वाह, एक झन हमर नोहर सोहर के नाती, अब हम नाती के बरात जाबो कि सफारी सूट सिलवा हन जी, हम जाबो मतलब जाबो।" त ओकर नाती कथे, "ए, ते का चाहत हस बबा? मोर शादी होय के चाहत हस ना?" "हव।" "त शादी होय के चाहत हस ना, त तोला बरात नहीं जाना हे, तोर बहू घर में आही तहन ते देख ले।" अब ओकर बबा मान गे गा, दुरिहा में बइठे रहे ओकर नाना, कथे, "ते कइसे करबे?" वो कथे, "नाना, जेकर नामे नाना हे, नाना, हम जाबो। एक तो हमर एक झन नोहर सोहर के नाती, अउ हम बंगाली, अउ एहे में धोती में उजाला लगा के रखे, अउ नागिन डांस के प्रैक्टिस करे हन," कथे, "बरात जाबो त नाचबो कि के?" वो कथे, "ते का चाहत हस गा? मोर बिहाव होही चाहत हस?" वो कथे, "हाव, तोर बिहाव घलो होही, अउ हम बरात घलो जाबो।" त ओकर नाना कथे, "अइसे करो," कथे, "एक उपाय बतात हों कि ये कूड़ा धरे के झांपी हे ना, झांपी जानथो वो? अभी के लइका मन नहीं जाने, अब टीपा वाले आ गे। पहिली अइसे बांस के बने रहय। ओकर नाना कथे, मोला झांपी में भर देबे, अउ नानचन टोड़की कर देबे," कथे, "उ डाले सांस वांस लेत रहूं," कथे। अब अपन नाना ल झांपी में भर दिस। अब बरात निकल गे, अब बरात निकल के जिहां बरात जाना रहिस तिहां पहुंच गे। अब पहुंचिस तहन एक ठन दनाक ले अतका बड़े एटम बम ला फोरिस, है नी? अउ बाजा लेगे रहय 25,000 के, डांसर वाले। "हे बाजा वाले, 25,000 के बाजा लगा हो, एक चकरी मार तो, ताकि बरात आगे के हमर ससुर जाने।" त वो चकरी मरवात हे। कथे, "जा, हमर ससुर ला बता देबे," कि एक झन भेजिस। वो कथे, "बरात आगे गा।" त ओकर ससुर एक झन सीआईडी भेजिस ए डहर ले, "जा देख के आबे रे, बरात में कुछ डोकरा ढाकरा थोरे आहे।" अब वो सीआईडी घूम घूम के देखत हे गा, वो डोकरा झांपी में भरा हे, वो काला दिखही। जाके फेर कथे, "वाह, पूरा जवाने जवान आहे बरात।" त ओकर ससुर दूसरइया शर्त भेजिस, "जा, बोल देबे हमर दमाद ला, ये हमर गांव में नंदिया में पानी बोहात हे ना, त नंदिया में पानी के जगह में दूध के धार बोहाही, तब मोर बेटी ल भांवर पार के विदा करहूं, जा बता देबे," कथे। एक झन अइसे कथे, "जी," कथे, "काय?" "तोर ससुर अइसे अइसे शर्त रखे, ये गांव में नंदिया में पानी बोहात ना, त नंदिया में पानी के जगह में दूध के धार बोहाही, तब बेटी ल भांवर पार के विदा करहूं कहात हे, जा।" अब जवान मन सोच में पड़ गे, यहो धार के नंदिया बोहात हे पानी, तेम कोनो दूध के धार बोहा देही? असंभव, नेवर, कभी नहीं कथे। बरात वापस। बस उसने कहत रहय, त ओकर नाना हे तेन कथे, "मोला खोलो रे।" वो झांपी ल खोलिस, दंदियात रहय बेचारा, अइसे धुकिस धुकिस, पानी पसिया पियइस। त कथे, "का बात हे?" "हमर ससुर अइसे अइसे शर्त रखे।" "का शर्त रखे?" "ए गांव के नंदिया म पानी बोहात, तेकर जगह म दूध के धार बोही, त बेटी ल बिदा करहूं कहत हे।" त ओकर नाना कथे, "इतनी सी बात, इतनी छोटी बात, इतनी छोटी छोटी बात में बरात वापस हो जाथे?" कथे, "डोकरा, ये तोला छोटे बात लगथे? नंदिया म दूध के धार बोहाबे?" ओकर नाना कथे, "हाँ, हम दूध के धार बोहाबो, जा तोर ससुर ला संदेश भेज, हम दूध के व्यवस्था कर डरे हन, वो पहिली नंदिया के पानी अटवा।" जाके बता दिस, दूध के व्यवस्था कर डरे तोर दमांद ह, नंदिया के पानी अटवा ल कहत हे। त काकरो बाप के हिम्मत हे, बोहात नंदिया के पानी अटवा दिही? ओकर ससुर समझ गे, जरूर इकर बरात में कोई न कोई सियान आहे। तो केहे के भाव का हे? जवान के सभा में सियान के होना जरूरी हे। एकर सेती कथे, सियान बिना ध्यान नहीं। भले अंगना में अइसे एक ठन जुन्ना पुराना, बहुत पुराना आमा के पेड़ हे बहिनी हो, भले वो आमा के पेड़ ह फरे नहीं, लेकिन तोला छइहां अउ शुद्ध हवा तो देवत हे। वइसने हमर सियान मन के जांगर भले मत चलत हे, कमाए भले मत सके, लेकिन परिवार में अगर सियान हे ना, तो सीख अउ संस्कार अउ अक्कल तो जरूर दिही। एकर सेती घर में, गांव में अउ समाज में सियान के पूरा पूरा बात के सम्मान होना चाहिए। आज जामवंत के बात के सम्मान करिस ते नहीं करिस हनुमान जी महाराज, हे नहीं? अउ जब तक सियान के बात के सम्मान नहीं होही, समाज आगे नहीं बढ़ सके दाई। एकर सेती, अच्छा, एक ठन बात अउ आथे, एक ठन गांव आगी लगिस कथे गा, आगी लगिस ना, त उहां के जतका आदमी रहय ते मन सब गांव छोड़ के भाग गे कथे। दू झन आदमी बांच गे कथे। एक झन आदमी अंधरा रहय अउ एक झन आदमी लंगड़ा रहय। अब लंगड़ा ह भागन नहीं सके अउ अंधरा ह देखन नहीं सके, हे नहीं? अब कइसे करन, कइसे करन, जर के मर जाबो। त वो लंगड़ा ह कथे, तोर आंखी नहीं दिखे, त ते भागन नहीं सकत हस, अउ मोर जांगर ह नहीं चले, त मैं ह दौड़न नहीं सकत हों। अइसे कर, लंगड़ा कथे अंधरा ला, ते ह मोला अपन पीठ में बइठा ले, हे नहीं? मैं रेंगन नहीं सकों, अउ तोर आंखी नहीं दिखे, मैं रद्दा बताहूं, आंखी मोर रही अउ पांव तोर रही। हमन दूनों झन जरे से बांच जाबो। त लंगड़ा कोन? लंगड़ा कोन? लंगड़ा जवान। अउ अंधा कोन? सियान। अगर आज आदमी देखत हस नहीं, जवान आदमी मन, जोश वाले मन अल्लर परे हे, अउ होश हे तिकर मन कर ताकत नहीं हे। अगर दोनों के अगर, हे ना, मिल जाए तो फिर समाज में विकास होत देरी नहीं हे। लेकिन आज हमन सियान मन के खिल्ली उड़ाथन दाई, उड़ाथन कि नहीं उड़ान? सियान ला अपन संग में रेंगाना पसंद नहीं करन, अउ सियान आदमी चार झन बइठे ना, तेकर संग में हम बइठना पसंद नहीं करन। लेकिन याद रखना, सियान ह फोकट में अपन चुंदी ल नहीं पको हे, अइसने घाम में अनुभव से बाल पके हे। अउ बाल से मोला देख के अनुमान मत लगाहू, मोर उमर कतका होही। जे बता दिही नी, तेला 1001 रुपया आयोजक समिति डहर ले देवाहूं। अब मैं बताहूं त मोला दुहू तुमन? आधार कार्ड ला लाके देखाहूं। कतका चलत होही बता तो, चुंदी वाले बात आगे तो तुमन ला कहा भाई, कोई नहीं बता सको, कोई गेस नहीं कर सको ना, मत करो। अपन ला बताना भी नहीं हे, काबर अपन ला बिहाव भी नहीं करना हे। उमर ला बता का करबो जी? अउ जेन बिहाव करे बर हे ते उमर बताही, हे नहीं? तो मैं निवेदन ये करत रहेंव कि आदमी अपन बाल ला ना अइसना नहीं पकवाय। बाल के पकना मतलब अनुभव, अनुभव। सियान मन अनुभव करही। अब ये बात आगे त एक ठन बात मोला वो सुरता आथे, इहिंचे के एक झन 80 साल के सियान हे वो, एक ठन झोला ल धर के नहीं, डोंगरगढ़ के रेलवे स्टेशन में बइठ के वो अपन बेटी घर नागपुर जावत रहय। त एक ठन डब्बा में वो सियान ह बइठ गे, अउ डब्बा में ना अइसने इकरे जइसे, मैं भी यंग हूँ, बाल को देख के ना बोलिएगा। हमरे जइसे छह सात झन यंग यंग लड़का मन रहय, वो मन कहे, "टाइम पास नहीं होत यार, टाइम पास नहीं होत, का करना चाहिए?" त एक झन जवान टूरा के नजर ना वो सियान के ऊपर पड़िस, अउ बपरा अइसे बइठे रहय झोला धर के गा पोटार के। कहते, "हाँ, अरे ये है हमारे मनोरंजन का साधन, थोड़ा इससे थोड़ा हंसी मजाक करते हैं, रास्ता भी हमारा कट जाएगा और एंजॉय भी हो जाएगा।" त कहते, "चलो, पहली पैसा चंदा करो।" काबर? पहिली पइसा चंदा करो। 100-100 रुपया निकालिन, 10 झन रहय, 1000 होइस। अउ कथे, "फलाना थैली म धरा दे।" अइसे करबो, रेलगाड़ी चलही ना, तहन एकर जंजीर ला खींचबो सब झन मिल के, अउ टीटी आही ना, तहन डोकरा के नाव ले देबो। अउ डोकरा ल मारही, डोकरा ल पनिशमेंट मिलही। काबर हमन 10 झन के बात ला टीटी आही पतियाही। अब वो डोकरा कहाथे, "मत करो बेटा हो, सियान आदमी सन मजाक झन करो रे, ये बुढ़त काल में का मजाक करथो?" अब वो मतलब मजा लेना रहय। "नहीं, नहीं, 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 तुम चुप बैठा बुढ़ा," अइसे कहय। अब दसों झन 100-100 रुपया बनाई तो एक झन के थैली में से धरा दिस। है नी? अब ओखर बाद ट्रेन ह चलिस गा, गुड़गुड़, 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 गुड़गुड़। अब ये टूरा मन ह ट्रेन के जंजीर ला खींच दिस, ट्रेन ह खड़ा हो गे। अउ टीटी आइस, तमकत, "कोन हे रे? कोन हे रे? खींचा, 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 खींचा।" अब टूरा मन सबो झन चुप, मजा लेना हे कहिके। "किसने खींचा, किसने खींचा?" त टूरा मन का कहत हे, "ए दे डोकरा खींचे हे, ए दे डोकरा खींचे हे।" अइसे किहिस गा। अब टीटी आही, वो डोकरा ल चमकावत हे, "क्यों रे बुड्ढे, तुमने खींचा है जंजीर?" त वो डोकरा कथे, "हव ददा, मैं जंजीर ला खींचे हों, मैं नी खींचे हों, नी कहत हों, जंजीर ला मैं खींचे हों, लेकिन काबर खींचे हों, तहूं सुन ले," कथे। "ये 10 झन टूरा देखत हस ना, हव, मैं ह अपन बेटी घर नागपुर जावत रहेंव अउ 1000 रुपया धरे रहेंव," कथे। त 1000 रुपया सबो झन मिल के झटक ले हे, अउ नइ पतियात होबे, त एदे टूरा के थैली में हे, देख ले। अउ टीटी आइस सही में देखिस त 1000 निकलिस, अउ टूरा मन ल नी डंडा मारत लेगिस। तब डोकरा खिड़की डाहर ले झांके, अउ दाढ़ी में से हाथ फेरे, कहे, "बेटा, मैंने ऐसी दाढ़ी मूंछ तो सफेद नहीं किया है।" तो भैया, सियान के साथ कभू मजाक नहीं करना चाहिए, कभू सियान ला कमजोर नहीं समझना चाहिए। तो आज भले जामवंत बूढ़ा हो गए हैं, लेकिन ओकर बाद के पूरा पूरा सभा में, समाज में सम्मान होवत हे। अब की तब लगि मोहि परखउ तुम भाई, अउ सहि दुख कंद मूल फल खाई। हनुमान हे तेन कथे, मैं जावत हों माता जानकी के पता लगाए बर, तुमन इही कर सुख दुख ला सहि लेव, अउ भूख लगही ना, त ये पेड़ में फल फूल लगे हुए हे, ये फल फूल ला खा करके तुमन अपन भूख मिटाहू अउ मोर रास्ता देखहू। बस अइसने किहिस अउ हनुमान जी महाराज फिर आगे जाए के लिए तैयार होथे। फिर का होथे, आओ भजन के बाद चली। बोल सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। फिर से एक बार उजड़ जाते हैं, फिर से एक बार उजड़ जाते हैं। चल तेरे इश्क में पड़ जाते हैं, चल तेरे इश्क में पड़ जाते हैं। मीराबाई, 5 साल के मीराबाई अपन माँ के साथ एक ठन शादी देखे बर जाथे। अउ आए के बाद माँ ल पूछथे, "मोर शादी काकर सन होही माँ?" माँ कथे, "अभी तोर 5 साल के उमर बेटी, काकर सन जोड़े लिखाय तेला अभी कइसे बताओं?" बाल स्वभाव के कारण जिद पकड़ बैठिस मीरा, "बता न माँ, मोर होने वाला पति कोन होही, मोर होने वाला दूल्हा कोन होही?" ये गोंडे हे तइसे घोलन घोलन के पूछिस गा जिद के मारे। ये गोंडे हे करिया वाला ते। लइका जिद ले थक हार के कन्हैया के मूर्ति ल देखा के, "ले बेटी, ये मुरली वाले कृष्ण कन्हैया तोर दूल्हा आय।" मीराबाई हकीकत म पतिया गे। रोज कन्हैया के पूजा पाठ करे, कन्हैया के ध्यान करे, कन्हैया के भक्ति करे, कन्हैया के नाम के माला फेरे। लेकिन बताओ, का भविष्य में मीराबाई के शादी कन्हैया के साथ होइस? क्या मीरा की शादी कन्हैया के साथ हुई? नहीं, बल्कि राणा परिवार में ब्याह के चले गए मीराबाई। कोन परिवार में? मैं प्रश्न पूछूं बाद में, वो तुमन अभी नहीं बतात हो, सुरुज के। क्लाइमेक्स में भी पूछो तुमन, इंटरवल में भी पहुंचे ना मन। भजन में आथे ना, राणा ने विष दिया, मानो अमृत पिया। विष मतलब जहर। ससुराल में ऐसी क्या घटना घट जाती है जो मीराबाई को जहर देके मार डालने की कोशिश की जाती है? कारण कुछ नहीं, यही था, तन बिछड़ के मन बिछड़े ता, शाम सवेरे देखूं तुमको, कितना सुंदर रूप है, तेरा साथ है ठंडी छाया, बाकी दुनिया धूप है। जब जब भी तुझे निहारूं मैं, तस्वीर को तेरी निहारूं मैं। हो मेरा श्याम आ जाता मेरे सामने, मेरा श्याम आ जाता मेरे सामने। ये तो था ट्रेलर, पिक्चर अभी। काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी, इस बार कृष्ण भजन पुनः आप सभी के कंजूसी भरी तालियों के साथ। कृष्ण दीवाने मीरा श्याम दीवाने, कृष्ण दीवाने मीरा श्याम दीवाने, काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी। कृष्ण दीवाने मीरा श्याम दीवाने, कृष्ण दीवाने मीरा श्याम दीवाने, मेरा कृष्ण दीवाने, ओ मेरा श्याम दीवाने, ओ मेरा कृष्ण दीवाने, ओ मेरा श्याम दीवाने। प्रेम से बोल राधे राधे। ऐसे। जब जब कन्हैया के बंसी बाजे, मीराबाई दौड़े दौड़े घर के दुआरी में निकल जाए। कोई ससुराल दुनिया के ये बात बर्दाश्त नहीं कर सके। काकरो घर के बहू शादी के बाद पर पुरुष ला सपना में भी विचार करे, चुंदिया चुंदिया के लात धांधे, पूरा खानदान के नाक कटा देथे। मीरा कथे, मैं जब भी कन्हैया के मुरली सुनथंव, अपन आप ला रोक नहीं पावंव। आज मोला माफ कर दो, मैं कल से गलती नहीं करंव। पूरा परिवार, पूरा ससुराल के सामने माफी मांगिस मीरा। चलो बताओ, कौन परिवार में गे मीरा ससुराल? राणा परिवार में। क्षमा मांग के कथे, स्वामी, मुझको राणा जी माफ करना, मारे से हो गए, मुझको राणा जी माफ करना, गलती मारे से हो गई। के बेर के गलती ल माफ करबे? फेर बंसी बाजे, फेर मीराबाई झूम जाए। एकरे कारण खीर म जहर मिला के दे दिस। ये जहर ल पी के ते मर जा। मीराबाई हाथ म जहर धरे, कन्हैया ला ध्यान करे। कन्हैया कथे, पी, तोला कुछ नहीं करना है, जो भी करना है मोला करना है, कहे कन्हैया। क्या? हंस के पी ले उसका प्याला, काहे का डर तोरे संगी गोपाला। हंस के पी ले उसका प्याला, काहे का डर तोरे संगी गोपाला। तेरे तन की ना होगी हानि, तेरे तन की ना होगी हानि। कृष्ण दीवाने मीरा श्याम दीवाने, कृष्ण दीवाने मीरा श्याम दीवाने, मेरा कृष्ण दीवाने, ओ मेरा श्याम दीवाने, ओ मेरा कृष्ण दीवाने, ओ मेरा श्याम दीवाने। दुनिया के हर परिवार अपन बेटी ल ससुरार भेजथे ना, कहीं सेंको फड़ हो भेजत होही। मइके म चार रस ले गोठिया देथस बेटी, तभो बन जाथे वो। ससुराल में छोटे बड़े के बन सम्मान करबे। है ना भाई, हिसाब से गोठियाबे बताबे, मस्त सबके सामने मुड़ी ढांकबे के मोटा देखो, बने ससुर के सामने, जेठ के सामने, बैसाख होबे नहीं करे। ये सब बात ओला नहीं सिखाय जाय, ओला एक बात सिखाय जाथे कि बेटी शादी के बाद सबके चेहरा देख ले, एक झन के चेहरा कभी मत देखना। अउ वो कोन? वो मुरली वाले बिलवा, जेकर चेहरा म 16,108 झन के पहिली झंझट होत हे। थोड़ा कन प्रेमिका हे कन्हैया के। पता नहीं जी कौन सा नशा करता है, श्याम मेरा हर एक से वफा करता है। उस कन्हैया से कभी नजरें मत मिलाना। मैं नजरें मिलाऊं तो कैसे मिलाऊं? वो तेरी गोकुल नगर, तूने पहली नजर, जब नजर से मिलाई नशा जागा। एमा कारण हे बप्पू। कारण का? कन्हैया इतना खूबसूरत कि गोकुल के मन कन्हैया ला सोगाय। What do you mean by सोगाना? कइसे सोगात होही? अब तो बंगा बंग लाइट जल लग गे, खंभा मन में स्ट्रीट लाइट, मोबाइल मन में टार्च हो गे। पहिली 12-1 बजे रात का इही सागिन कछा लेते, तिलई रवारत को दूरा रेंगे रेंगे जाते भला। कोनो न कोनो कर पहुंचई देते वो। आथे बात समझ में? नहीं आथे? अउ समझाऊं? अभी समझ आ गे? अभी भी नहीं समझ, मैं रूख में चढ़ के झूप झाप के नहीं देखा सकों तुमन। नानचन लइका रात कन केरेर केरेर रोत हे, हाय हाय जम्हात हे। सात ठन लाल लाल मिर्चा के व्यवस्था कर लेथे। लइकोरी मन बर सुनहू, सात ठन सूखा वाले मिर्चा अउ चिरई के खोंधरा अउ बोइर के कांटा, एक चिमटी नमक, एक चिमटी सरसों, अउ एक ठन झरे वाले केंस, सब फुग्गा मत दे, देख रहो, फुग्गा बेचइया मन कर केंस के बारे में। भाई, सब ला मिला, शरीर में सात बेर उतार अउ चूल्हा के आगी में, बरत आगी में लेके डाल। आगी में डाले के बाद भी मिर्चा तुंहर नाक में नी खरखरात हे, त मान के चल तोर लइका ला नजर। ये बिचारी दुखियारी मीरा ला, वो ग्वाला के नजर, वो जादूगर के नजर, ओकर प्रेम में दुख पात हे, लेकिन वो दुख में आनंद है भाई। कैसा आनंद? प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, तू किसी के बस मिलने के बहाने आजा, तू किसी के बस मिलने के बहाने आजा, छोड़ के न जा कन्हैया, छोड़ के न जा रे छलिया, तुझको मैंने ये दिल दे दिया, तुझको मैंने ये दिल दे दिया। दरअसल कन्हैया का नाम आप जब भी सुनोगे तो मीरा के साथ कम सुनोगे। हम कन्हैया का नाम जब भी सुनते हैं तो किसके साथ? हाँ, जहां सुनो एक ही नाम सुनने को मिलता है, वो क्या? श्री राधे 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 बरसाने वाले राधे, राधे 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 बरसाने वाले राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे, राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। भज मन राधे, राधे, राधे गोविंदा, राधे, राधे, राधे गोविंदा। सब तरफ राधा नाम सुनबे भाई तैं। ये बात से मीराबाई ला दुख होइस, तकलीफ होइस मित्रों। कैसा तकलीफ? चलो एक प्रैक्टिकल बात करें। साजन चले ससुराल पिक्चर देखे हो? वो गोविंदा तब्बू के साथ ज्यादा गोठिया देथे, करिश्मा कपूर के दिमाग खराब हो जाथे। तुम तो Just like this. Meera कथे, कन्हैया, तैं तो हमेशा राधा राधा कहत रहिथस। मीरा बाई के प्रेम म का कमी हे कन्हैया? मैं भी तो बचपन से तोला प्रेम करेंव, तोर नाम के माला फेरेंव, तोर नाम ले झगड़ा हो गे, तोर नाम ले जहर पी गेंव, मोर प्रेम में का कमी हे? कन्हैया कथे, वो समय भी आही मीरा, जब तोर मोर कहानी दुनिया में इतिहास बनाही। तोर मोर पवित्र प्रेम के बातें अलग हे पगली। कैसे? तेरी मेरी, तेरी मेरी, तेरी मेरी कहानी, ओए तेरी मेरी, तेरी मेरी, तेरी मेरी कहानी। जब मैं बादल बन जाऊं, तुम भी बारिश बन जाना, वो कम पड़ जाए सांसें, तुम मेरा दिल बन जाना। सिर्फ राधा नहीं है मेरी रानी, राधा नहीं है मेरी रानी। कौन दीवानी? हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंद, ये क्या हुआ? हमर पीरा जल जाथे, लेकिन तुमन ला समझ ही नहीं आई। हाथी घोड़ा पालकी, ओकरे ता तो, ओकरे दीवानी, उही पूछत किसकी दीवानी कि खामखा अपन हेयर स्टाइल खराब कर ले, तुमन ला जेठ मान के मैं। कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने। मेरा कृष्ण दीवाने, मेरा श्याम दीवाने, मेरा कृष्ण दीवाने, मेरा श्याम दीवाने, तेरी दीवाने, दीवाने, तेरी दीवाने, दीवाने, तेरी दीवाने, दीवाने, तेरी दीवाने, दीवाने। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। तबि लगि मोहि परिखहु तुम भाई, सहि दुख कंद मूल फल खाई। हनुमान जी कथे, तुमन इही कर रहा, अब भूख लगही ना त कंद मूल फल ला खा करके अपन भूख ला मिटाहू। देखव, आज हनुमान जी महाराज अपन बानर सेना ला काला खाए के आदेश करत हे? कंद मूल फल ला। अउ देखव, आज बानर मन ह अउ जानवर मन ह, ध्यान दू, ए मानस के चौपाई से हमला का संदेश मिलना थे, समाज ला का संदेश देना चाहत गोसाई जी ह? बानर अउ जानवर, ओमन ह अपने खाए के चीज ला ही खाथे, दूसरा के खाए के चीज ला ओह नइ खाए। जइसे तुंहर गांव गाय मन का खाथे वो? गरवा हे तुंहर गांव, गरवा हे, गाय हे? गरू, गाय हे, गरू। अब गाय मन गरू हो गे भइया, सांझ होगे तहन गरू आगे कथे। गाय आगे नहीं कहा। गाय मन ह कांदी अउ पेरा ल खाथे बहिनी। मान लो कांदी अउ पेरा ल खावत हे गऊ माता ह, अउ एक थारी कोनो मांस ल रख देबे त मंजाल हे, गऊ माता प्राण त्याग दे लेकिन मांस नइ खाय। अच्छा, एकर अपोजिट बघवा, बघवा काला खाथे जी? मांस ला। एक बोझा कांदी ल मड़ा देबे, परान त्याग दिही बघवा, कांदी नइ खाय, जब खाही त मांस खाही। मांस के खवैया मांसे ल खाथे, घास के खवैया घासे ल खाथे, घास खवैया मांस नइ खाय, मांस खवैया घास नइ खाय, लेकिन वाह रे मनखे, तोर मारे ना घासो बचत हे, मांसो। एकर सेती हमन एकर जतका बइठेन, तेमन ना कोनो कोनो हरे मानव, अउ बाकी मन सब का हरे? मनसे। ते का हरस? मनसे। त आज के आदमी कतको बता लेथे वेद शास्त्र, रामायण पढ़िया मन, लेकिन बात ला मानत हे, अउ जेन मन मानत हे, तेने मन मानव हे। अउ मानव हरव त संत महात्मा मन वेद शास्त्र कहत हे बात ला मानव, लेकिन आज के आदमी मन मानथे नहीं। ए कतको कहन जी, हम खाबो अपन मन से, पीबो अपन मन से, रेंगबो अपन मन से, बोलबो अपन मन से, चलबो अपन मन से। त आज के हम मन से। तो रामचरित मानस में कंद मूल फल कोन खाए हे? माता सबरी के कुटिया में गिस, तो माता सबरी भगवान ला काला खवई? कंद मूल फल सुरासती दिए राम कहु आनी, अउ प्रेम सहित प्रभु खावही बारंबार बखानी। भगवान राम ला 14 साल के बनवास होइस। एक दिन लक्ष्मण हे तेन, लक्ष्मण गए। फल। लक्ष्मण जी महाराज कंदमूल फल ले बर गिस, माने जतका भी होइन, सब कंदमूल फल ला खाइन। अब ये कंदमूल फल ह सात्विक आहार के प्रतीक हे, सात्विक भोजन के प्रतीक हे, है ना? अब भोजन के प्रभाव का में पड़थे? आदमी के दिल अउ दिमाग में, आचरण में अउ व्यवहार में झलकथे भैया। एकर सेती सियान मन कहे, हम मानव हरन ना, तो मनसे होकर के हमला शुद्ध सात्विक आहार विचार करना चाहिए। एकर सेती संत मन कहे, जैसे खाए अन्न तैसे होए मन, और जैसे पिए पानी वैसे बोले वाणी। आदमी जैसन भोजन ग्रहण करही ना, तो ओकर बोली बतरा, आचार विचार, रहन सहन वैसने होही। अउ जैसे पानी पीही, वैसने बानी बोलही। नहीं प्रैक्टिकल करे बर हे ना, त एक गिलास ठंडा पानी पिया के देख, अउ एक गिलास एमडी पिया के देख। नहीं समझे हो? एमडी मतलब मउहा दारू, अउ शॉर्टकट में हमर जंगल डहन से कथे। बानी बदलथे, नहीं बदले? बदलथे ना? तो मैं निवेदन करों, जेन ला खाना हे तेला खाओ, जेन ला नहीं खाना हे तेला मत खाओ, जेन ला पीना हे तेला पियो, जेन ला नहीं पीना हे तेला मत पियो, है ना? तो आज देखो, हमन कंदमूल फल ला कब खाथन, केरा सेब ला? बीमार पड़ गेन ता। मैं कथों भैया, बने बने में खा ले, कहूँ बीमारे नहीं पड़स, है नी? अच्छा, एक हफ्ता पहली की बात हे, तबला बजात रहिस तेला देखे हो? आही तो देख लू, नहीं देखे हो ता, मोट हसन हवे। एकर तबियत खराब हो गे, वो डॉक्टर कर लेगे, हाथ नाड़ी टमड़ी कथे तो कमजोर है, इसको पिया दो चार बाटल किहिस। और दूध ला बा, बाटल की मैं तनु जान देथों। हम केहेन दूध कहाँ मिली? सामने वाले दुकान में। दुकान में दूध के बाटल लेके देखेन त हम केहेन मास्टर पढ़ तो जी दूध के बाटल में, इसे कहा जेन डॉक्टर पियल के, तो दूध के बाटल में लेबल चिपके रहे, स्वास्थ्य के लिए उत्तम, बलवर्धक, पुष्टिवर्धक, विटामिन, प्रोटीन, कैल्शियम, कार्बोहाइड्रेट से भरपूर। हम केहेन दूध जगह हम चार पी तो तबला बजाना है। हैं? अब एक ठन गांव गेन ना, ये आधा वो चुंगड़ी वो तरिया खाल्हे में चुरहाय रहा है। मैं केहेंव देख तो मास्टर, एकर शीशी के लेबल में का है? तो लिखे रहा है, सावधान, हानिकारक। ले देखे, तो उल्टा है कि नहीं है? हैं? एकर सेती ये वेद शास्त्र का कहाथे? ऐसे तो तिया दिन ले रामकृष्ण गौतम गांधी गीत ल गात आवत हन, अउ ओमन जेने बुता ल मना करे, तेने बुता ल बढ़ावत हन। आँखी में अँखमुंदा होके फांफा सरी झपावत हन, अउ शराब सही चंडाल चीज ल पियत अउ पियावत हन। राम जानी ददा, ए पानी में काय घोरे हावे, जेला देखो तेला छोटे बड़े अमीर गरीब सब नियत ला बोरे हावे। पट ले पड़ाक ले गिरत हन, धोती कुर्ता ल बारा कुटका चीरत हन। रात दिन टेम कुटेम भूखे पियासे निटिर निटिर कमावत हन, अउ निचट अड़ानी मनसे हो गेन, पानी में पैसा बोहावत हन। बाप धरे अद्धी ला, बेटा धरे बेतल ला, करुहा पानी में सेकत हन सब अपन अपन टोटा ला। सगा सोदर आए हवे त बिन पिए कइसे रहिबो? हमर समधी घर गे रहेन छट्ठी में, आज के आदमी कतको केरा सेब खवा दे, नाम नहीं ले। कभू नहीं खान का, जानो मानो को रोज खावत घर में। अतका बड़ दे दे बहिनी। मीठ नसीब। हाँ, ओ पेरार डाहन माछी झूमत पर रहिथे। कोन गांव का माने, का भजन गई, कुछ नहीं हो। भयानक मजा आई भैया। हमर समधी घर पार्टी करे, त उही समधी आए मड़ई में। त वो कहाथे, समधी सजन आए हवे त बिन पिए कइसे रहिबो? सगा सोदर में निंदा होही तेला हम सहिबो? हम कतको समझाबो, बलदेवपुर वाले हैं। है नी? हम कतको समझाबो, हमार जबान झूठा है, कहिथो हम खावत पियत हन। ये बलदेवपुर वाले फुट्टा है। त आगी लगे तोर मन में, हम मितानी में जहर असन चीज ला घोरत हस भीतरे भीतर तोर जिनगानी में। लेव, नी मत लेव, नी कहन, अपन भी लेते हैं। सच में लेते हैं, सुबह लेते हैं, कभी मिल जाता है टाइम तो शाम को भी लेते हैं, और कभी मिल गए तो दोपहर भी ले लेते हैं, है ना? हम तो सुबह लेते हैं, शाम लेते हैं, सुबह लेते हैं, शाम लेते हैं, लेकिन हम तो राम का नाम लेते हैं, राम का नाम लेते हैं। इसलिए किसी संत ने कहा है, जाम पर जाम पीने से क्या फायदा, रात बीती सुबह को उतर जाएगी। अरे पी ले तू हरि नाम का प्याला, तेरी सारी जिंदगी संवर जाएगी, तेरी सारी जिंदगी संवर जाएगी। दाईच मन ताली बजात हो, ये डहन वाले मन ला बुरा लगत, कइसे लगत मोर बात ह? हमन पियत हन त तोर ददा काय जात हे कहा तू? अउ पियो न ददा, वो तो ब्रह्मा घले लिखा के लाए मस्तक में ना, हम सागिन कछार में जनम धरबो, मतलब डेली। कहे नहीं, किस्मत में लिखा था पीना तो पी मैंने, है नहीं? जिंदगी दी मुझको जीने को तो जी मैंने, मैं ना पीता तो तेरा लिखा गलत हो जाता, कहा ब्रह्मा ला। जिंदगी दी जीने को तो जी मैंने, किस्मत में लिखा था पीना तो पी मैंने, मैं ना पीता तो तेरा लिखा गलत हो जाता, और तेरे लिखे को निभाया तो क्या खता की मैंने। तो आवा वाणी विराम करो, पीला बत्ती के संकेत हे। और जइसे भी बन पड़िस भगवान के कथा ला परोसे के प्रयास करे हों, मोर मन मा वचन से कोनो ला ठेस पहुंचे होही तो हाथ जोड़ के क्षमा चाहत हों। बोलो सियावर रामचंद्र की जय।